सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। स्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। गुरोर्वाक्यम् मोक्षमूलम् गुरोः कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रंगपति महाराज की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा। गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल श्री राधे। हरि बोल। श्री राधे, जय हो। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। श्री राधे, जय हो। हरि बोल। श्री राधे। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, ओ गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे, जय हो। श्री राधे, जय हो। एक बार ताली बजाते हुए बड़े भाव से श्री राधे। वक्त हो शाम प्यारे। मन को रखूं मैं मारे। कब तक हो शाम प्यारे। मन को रखूं मैं मारे। ओ जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। राधे जय हो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। हरि ओम, हरि ओम। जित्थै कल उत्थै रक्खना, तुगी निं पता कल कुत्थै, किन्ना साल, 2-3 दिन चलेआ। हरि ओम नारायण। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, भगवान आखदे कि तू इक बारी मेरी शरण च आ, मैं तेरे अवगुण नहीं दिक्खने, मैं तेरियां बुराइयां नहीं दिक्खनी, मैं तुगी अपना बनाना। पर पता नहीं केह् गल्ल, बंदा ओह्दी शरण च नहीं जंदा। ओह्दी शरण च नेईं जाना गै दुक्खें दा घर ऐ। सच में आखां, केईं बारी में आखना, भगवान, इ'यां पापी बंदा आं, पर तू इन्नी गल्ल आखी दी ऐ कि जिन्ना कोई मर्जी पापी होवे, इक बारी मेरे सामने खड़ोइयै आखी ओड़े, "भगवान, मैं पापी आं," मैं उसी गले लाई लैना। भगवान, अस भी पापी आं, तां अज्ज धड़ी भड़का दे। सनांदे ना, पापी बंदा भड़कदा, अस भी भड़का दे। अज्जा दे थोड़े भड़का दे, केईं जन्म असें अपने बर्बाद करी ओड़े। एह् भी जन्म हानि सरमोआ दा ऐ। जिसलै 50 साल उम्र होई गेई ते पिच्छे बचे दा केह् होंदा? कक्ख नहीं। अजें धड़ी भी मन प्रभु तेरे चरणें च नहीं लग्गा। क्यों? मैं सर बंद ही है। इन्नी सोहनी हवा चला दी ठंडी। मैं इक शब्द गाना ऐ, तुसें सनाने लेई। इंग्लैंड दे विच इक माता ऐ, उन्नै सवेरे बी आखे दा हा, "महाराज, तुस ओह् शब्द निं सनांदे।" पंजाब दी ऐ ओह् ते अजकल इंग्लैंड रौंह्दी ऐ। ओह् रोज इस सतवाह् गी दिक्खा दी होंदी ऐ। मकेरियें दी ऐ ते रौंह्दी ऐ हून इंग्लैंड दे बिच। उस माता ने सत्त सतवाह् मकेरियें करवाए। आखा दी, "महाराज जी, तुस ओह् शब्द निं सनांदे, ओह् शब्द बड़ा शैल लगदा हजरत सुल्तान बाहू दा।" एह् शब्द में उ'नेंगी सनान लगा, अगर ओह् सुना दे होन ते माफ करन, क्योंकि इन्ने दिन में नेईं सनाई सकेआ। फिर में कथा शुरू करूंगा, क्योंकि थुआड़े कोलों ज्यादा लोक जेह्ड़े ने टीवी अग्गें बेहियै सुना दे न। ओह् जिसले बजदे ना 2, ते ओह् बेचारे अग्गें अपना अपना आसन पाइयै ते टीवियें दे अग्गें बेही जंदे। ते हून सत्संग शुरू होन लगा ऐ। तो में इक शब्द उस माता गी सनाई लैं, जिन बेचारी ने 2-3 दिन होया मिगी आखदे, "महाराज, ते मिगी इत्थै बेहियै चेता भुल्ली जंदा।" ओह् शब्द ऐ, मैं को जी मेरा सतगुरु सोहना, ते कि'यां मैं यार मनावां। होए बेड़े मेरे आमदा नी ओ, ते मैं लख लख तरले पावां। मैं लख वसीले पावां। एह् कोह्दा शब्द ऐ? इक सूफी संत होए हजरत सुल्तान बाहू ते बुल्ले शाह, उ'नें अपने गुरु दे प्रति आखे दा ऐ शब्द। मैं कोझी, कोझी होंदी बदसूरत, कोझी कुसी आखदे? बदसूरत गी। पैह्लें सुनी लैओ। अज्ज कोई मिगी आखा दा हा, "महाराज जी, तुसें परमंडल दी कथा सनाई, बड़ा मजा आया। अज्ज तुआड़ी एह् कथा सुनी दी है नहीं।" में दिला च सोच करा दा हा, इसदा मतलब लोक घरें बेहियै कथा सुनदे न। खरे महा जेह्ड़े इत्थै बैठे दे, इ'नेंगी चेता भुल्ली गेदा होग। कैली? इ'नेंगी गुलाब जामुन चेता भुलाई ओड़दे। पर जेह्ड़े घरें बैठे दे होंदे, उ'नेंगी सारे, मेरे कोल औंदे ना आश्रम लोक, "अज्ज तुसें महाराज एह्कड़ी कथा सनाई ही, कल तुसें एह्कड़ी कथा सनाई ही।" इसदा मतलब लोक घरें सुना दे होंदे। ऐसी गल्ल नहीं है, मोबाइल कोई माड़ी गल्ल नहीं है। मोबाइल दा अगर फायदा लैना चाहो तो बड़ा ज्यादा, ना कराया खर्चना, ना धुप्पा बौह्ना, अपने घर एसी लाइयै बेही जाना ते सत्संग सुनदे रहो। जिसले 2 दिन कोई मैं रेस्ट करना ना, ते लोक तंग करी मारदे, "महाराज, सत्संग।" मैं आखेआ, "तुस ते अंदर बेहियै सुनदे ओ, पर मिगी पता धुप्पा फकोने पौंदा।" पर जो मजा सुनने बिच ना, ओह् मजा सनाने च नहीं। मैं सच तुसें आखां, पैह्ली भक्ति गै श्रवणम ऐ। भागवत च पैह्ला डंडा भगवान आह्ले पासै जाने लेई श्रवणम। श्रवणम मतलब कि कथा सुननी, एह् पैह्ला डंडा ऐ। कदें कथा सुनने दी चज्ज बंदे गी आई जाए ना, इस्सा जन्म च बंदा रब पाई लैंदा महाराज जी। जे कथा सुनने दी जाच आई जाए, पर जेह्ड़ा मजा कथा सुनने च आंदा, ओह् सनाने च नेईं आंदा। मैं रातीं बी पिच्छे बेहियै कथा सुना दा हा, बड़ा मजा आवा दा हा, क्योंकि जित्थे सुनने गी लब्भे उत्थे सुनी लैना, जित्थे सनाने गी लब्भे उत्थे सनाई लैना। धन्यवाद परमात्मा तेरा, धन्यवाद सतगुरु तेरा, कि जिन्न चिक्कड़ा चों बाहर कड्ढियै ते अपना बनाई लिया। चिक्कड़ा चों बाहर कड्ढियै, सच में आखा, जे तू बांह नहीं ना फड़दा ते खरे कुत्थे खज्जल होआ दे होने। सच में आखा। हून पता स्हेई लग्गा कि दुनिया दे सारे सुख जेह्ड़े ना, परमात्मा दे नां दे सुख दे तुस बराबर हो। जिसलै तुसें परमात्मा दे नां दा स्वाद आन लगी पौग ना, फिर दुनिया दा हर इक सुख जेह्ड़ा तुस अपने आप गै छड्डी ओड़गे। ना कोई खाने दा मजा, ना लाने दा मजा, ना फिरने टुरने दा मजा। फिर बंदा सोचदा कि हून मैं परमात्मा दा नां लैंदा रहां। सवेरे जिसलै मैं पूजा करन बौह्ना ना, केईं बारी मिगी 2-2 बज्जी जंदे पूजा करदे। घर आह्ले आखदे, "भोग लग्गग कुतै ते साढ़ी लंगर खु'ल्लग।" इन्ना स्वाद आंदा, इन्ना मजा आंदा। ठौकरें दी पूजा करदे, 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 करदे चेता भुल्ली जंदा, इन्ना मजा आवा दा। पूजा दे लालच लेई मैं घर जन्ना, क्योंकि मैं पूजा बड़ी करनी। सवेरे उट्ठियै पैह्ले गोहा सुट्टना, बारियां मारना, गवें गी नुहालना, सारे कम्म करियै ना, ते फिर जाइयै पूजा च बेही जाना। जे नेईं सत्संग होवे ते खरे 4 बी बज्जी जांदे। इन्ना मजा, स्वाद आंदा महाराज, इन्ना स्वाद आंदा ऐ पूजा दा भगवान दी। रोज दुद्धा कन्नै, गइयां कन्नै, घ्योआ कन्नै, मखीरा कन्नै, शक्करा कन्नै भगवान गी नुहालना। डेली 100 किलो देसी घ्यो मेरा साला दा लगदा, सिर्फ हवना दे विच। तुस मनगे? 1 क्वांटल, जेह्दा इक डब्बा 600 रपेऽ दा होंदा किलो दा। मतलब, पूजा एह् निं, पूजा एह् निं ऐ मैं अज्ज करा दा। साढ़े जेह्ड़े दाता रणपत देव, जिस वंश च अस चले आए आं, अज्ज तू 600 साल पैह्ले बी ओह् ठौकरें दी पूजा करदे। उ'ऐ ठौकर मेरे कोल न। जाइयै तुस कदें मेरा दिक्खो, सवेरे जिसलै ठौकरें दा संगार होंदा ना, इक दिन तुस कदें पूजा दिक्खी आगे ते दूए दिन दौड़दे आगे। लोक पूजा दिक्खन औंदे न। ते जे कुतै बाहर जां, वापस नेईं आना होवे ते ठौकर कन्नै लेइयै नेईं। ठौकरें गी साढ़े सनातन धर्म च सब तों श्रेष्ठ पूजा सालीग्राम दी ऐ, सब तों श्रेष्ठ पूजा। साढ़ा सनातन धर्म, एह् मूर्ति पूजा कलयुग च शुरू होई, पैह्ले मूर्ति पूजा नहीं है। कलयुग च शुरू होई, कैह्ली कि कलयुगी लोकें दे मन बड़े चंचल जे होने, इक जगह टिकने नहीं है। पैह्ले जेह्ड़ी पूजा होंदी, ओह् सालीग्राम दी होंदी। सालीग्राम साक्षात कृष्ण ऐ, साक्षात कृष्ण। कृष्ण च ते सालीग्राम च कोई अंतर नहीं। पर जिसलै में पूजा च बौह्ना, इ'यां तरंगां उठदियां, तरंगां उठदियां। इन्ना मजा आंदा, इन्ना मजा आंदा कि उट्ठने गी दिल गै नहीं करदा। इन्ना मिगी कथा करने दा मजा नहीं औंदा जिन्ना ठौकरें दी पूजा करने दा, क्योंकि सामने भगवान होंदे। फिर भगवान कन्नै गल्लां करदा रौह्ना। अज्ज तो 600 साल पैह्ले साढ़े दाता देव ठौकरें दी पूजा करदे। अज्ज तो लक्खां ब'रां पैह्ले, करोड़ां साल पैह्ले अगस्त मुनि ठौकरें दी पूजा करदे, विश्वामित्र ऋषि ठौकरें दी पूजा करदे। सब तो श्रेष्ठ पूजा सालीग्राम दी। 24 अवतारें च भगवान दा इक अवतार सालीग्राम ऐ। तुलसी ने भगवान गी श्राप दित्ता। तुलसी जेह्ड़ी है ना, एह्दा नाम वृंदा हा। ते जिसले भगवान ने धोखे कन्नै एह्दा घर आह्ला मरवाई ओड़ेआ, ते वृंदा ने भगवान गी आखेआ, "भगवान, तुस सनातन धर्म दे हैड, तुसें गै मेरे कन्नै छल करियै मेरा पति मारी ओड़ेआ, शंखचूड़। जा, तू बड़ा पत्थर दिल आ कृष्ण, तू बड़ा पत्थर दिल आ, तुगी मैं श्राप दिन्नी आं कि अज्ज दे बाद च तू पत्थर होई जा।" भगवान आखन लगा, "कोई गल्ल नहीं, मैं पत्थर होई जांग ते तू तुलसी होई जा। मैं पत्थर होई जांग, तू तुलसी होई जा। तू पौधा बनी जागी, मैं सालीग्राम बनी।" तो मैं सना दा हा, जिस समय तुसें पूजा विच मजा आन लगी पवे, समझ लैना थुआड़ी पूजा स्हेई होई। मैं इक्को गल्ल आखना, लोक दिखावा नहीं करना, अपनी पूजा सपालियै रक्खो। और इन्ना सिंपल बनियै रौह्ना, इन्ना सादा बनियै रौह्ना कि लोकें गी थुआड़ा पता बी नहीं लग्गे कि भगवान दा नां लैंदा। फिर जाइयै गल्ल बनदी ऐ। हून मैं एह् चौथा शास्त्री त्यार करा दा, पर मैं चंडना होना चंगी चाल्ली, गोहा सटाना, बारियां मरवाना, एह्दे कोल बी सवेरे मरवा देना। चल झाड़ू मार गवें दे खाले, गोहा सुट्ट, पानी पलै। सड़ियें कथें कन्नै केह् होना? केह् होई जाग सड़ियें कथें कन्नै? कथां ते अजकल मोबाइल च पढ़ियै बंदा सनाई ओड़दा। सड़ियें कथें कन्नै कक्ख नहीं होना, जिन्ने धोड़ी साढ़ा जीवन नहीं ऐसा होगा। जेह्ड़े महापुरुष लोक होंदे हे ना, ओह् सड़ियां कथां नहीं करदे, उं'दे जीवन होंदे। जब तक साढ़ा कथा दे अनुसार जीवन नहीं होग, कोई फायदा नहीं कथा करने दा, कोई फायदा नहीं कथा करने दा। इस कोलू पैह्ले कटड़े आह्ला मुड़ा आया हा, निक्का जेहा हा, 7 साल रेहा, पढ़ेआ, मेरे कोल रेहा, पालेआ, पढ़ेआ। उसलै घनश्याम ने ओह्दी सिफारश कीती ही, बेचारा घनश्याम हैनी रेह्दा, क्योंकि जित्थै मी सतवाह् करदा हा, पंजमें दिन घनश्याम आंदा हा। कृष्ण जन्म मनाने वास्तै। ते कटड़े मेरा सतवाह् चला दा हा। राकेश शास्त्री तुसें दिक्खे दा होना। कटड़े मेरा सतवाह् चला दा हा ते ओह्दी मां उसी लेइयै आई गेई निक्का जेहा, क्योंकि ब्राह्मण दा कर्म ऐ, ब्राह्मण दा कर्म केह् ऐ? विद्या देनी। ते मां आखन लगी, "महाराज, एह् बच्चा जिद करा दा, आखा दा, 'में शास्त्री कन्नै टुरी जाना।'" घनश्याम आखन लगा, "महाराज जी, लेई जाओ, आश्रम थुआड़े कोल ऐ, ते आश्रम इस्सै लेई होंदा, बच्चे पढ़ने लेई।" तो घनश्याम ने सिफारश कीती, 7-8 साल रेहा। अज्ज ओह् सतवाह् करा दा, बड़े सोह्ने, मेरे कोल बी सैल करा दा। हून मी कठुए आह्ले पासै सतवाह् करन गेदा हा ते उद्धर मिगी बंदे सना दे हे, आखा दे, "महाराज, थुआड़ा इक चेला इद्धर कथा करी गेआ।" में आखेआ, "केह्ड़ा?" "एह् कटड़े दा राकेश शास्त्री।" महा, आखा, "ओह् कथा करन आए दा हा ते सना दा हा कि मेरे गुरु महाराज आह्ले आह्ले ने, वाकया तुसें चंडे दा बंदा।" क्योंकि मैं आपूं बड़ी मेहनत करना, जेह्ड़ा आवे ओह्दे कोल मेहनत करवानी, बेलियां नहीं खान देनी। बेलियां खाने कन्नै इंसान हरामी होई जंदा। साढ़े ग्यासन नहीं खाने लोकें दे घरा। ग्यासन खाई खाई बंदा बेकार होई जंदा। केह् करना, इन्नी मेहनत करनी, इन्नी मेहनत करनी कि खादी दी रुट्टी जेह्ड़ी ऐ ओह् पची जाए। तो उस कोलू पैह्ले इक सतराइयें दा हा शास्त्री, ओह् बी बेचारा ब्राह्मण हा, ते मी इ'यां लंघा दा हा, ओह् लेबर दा कम्म करा दा, इट्टां फड़ा दा, बोदी रक्खी दी। में आखेआ, "इद्धर आ होर, केह् होना?" एह् ब्राह्मण। में आखेआ, "अज्ज दे बाद इट्टां निं फड़ानियां, अज्ज दे बाद आश्रम आई जा।" 10-12 साल रक्खेआ, अज्ज ओह् बी कथा करा दा। में आखेआ, ब्राह्मण होइयै तुसें पता गै नहीं कि ब्राह्मण दे अंदर किन्नी पावर होंदी। ब्राह्मण ते जोत होंदी धरती पर आई दी। ब्राह्मण ते भगवान दा मुख ऐ। तुसें पता गै नहीं कि अस ब्राह्मण आं। ब्राह्मण ते कदें माला गै इक फेरी ओड़े, उसी लोड़ गै नहीं ऐ कुसै। सिर्फ कुसै गी जगाने पौंदा महाराज। तो पंजाब च सतवाह् करन गेआ, इस बच्चे ने जिसलै मिगी पूजा करदे दिक्खेआ ना, क्योंकि मैं पूजा बड़ी करना, कुतै मेरी पूजा दिक्खेओ कदें, साढ़ियां कथां नहीं मेरियां दिक्खेओ, मेरियां लोक पूजा दिक्खन औंदे ना स्पैशल गड्डियां करी करी। केले आह्ला शास्त्री पूजा करदा ते लोक दिक्खन औंदे न। जिसलै मैं भगवान दा श्रृंगार करना रोज, दिक्खेओ कुतै इक दिन पूजा, इक दिन पूजा दिक्खने कन्नै गै पाप खत्म होई जाना। पूजा दा इन्ना प्रताप होंदा ऐ, जिन्ना दिक्खने कन्नै असर होंदा ना, इन्ना सुनने कन्नै असर नहीं होंदा। पैह्ले जेह्ड़ियां पूजा पाठ होंदे हे ना, पैह्ले कोई पुराण थोड़े होंदे हे, गुरु कोलों सुनियै अग्गें सनांदे हे। क्योंकि मैं संतें दे विच अपना जीवन गुजारे दा ऐ, मैं संतें दी मारां खादी दियां न। तो इस बच्चे ने जिसलै मिगी पूजा कर, क्योंकि मैं जिसलै बाहर जन्ना, जित्थूं घर नेईं आना होवे, उत्थै ठाकर कन्नै लेई जन्ना। ठाकर मेरे कन्नै 24 घैंटे होंदे। मैं रोज हवन करने आह्ला ब्राह्मण आं, रोज ठौकरें दी पूजा करने आह्ला ब्राह्मण आं। ब्राह्मण ओह् होंदा जेह्दे घर त्रै चीजां होन, पाकशाला, जगशाला, गौशाला। ओह् ब्राह्मण होंदा। गौशाला, पाकशाला, जगशाला। तुस जाइयै दिक्खी सकदे ओ, छड़ा मी बोला दा निं ऐ, तुस कुसै टाइम बी मिगी चैक करी सकदे ओ। डेली हवन होआ दा, डेली हवन, डेली हवन करियै अग्नि ब्राह्मण दे कन्नै चलदी ऐ महाराज जी, डेली। और डेली ठौकर पूजा होनी ऐ, जित्थै जाना ठौकर कन्नै होने न। पता नहीं रात कुत्थै आई जानी। तुस उस दिन धन्ने दी कथा नहीं सुना दे भाने च, कि जेह्ड़ा असली ब्राह्मण होंदा, ओह् सालीग्राम कन्नै होंदे। ते जिसलै भी पंजाब च सतवाह करन गेआ, ते इस बच्चे ने सिर्फ मिगी इक दिन पूजा करदे दिक्खेआ, इक दिन। इन्न भी आखेआ, "मां, मी एह्दे कन्नै जाना।" क्यों? कि ब्राह्मण इन्ना तपस्वी होना चाहिदा, इन्ना तपस्वी। ब्राह्मण तपस्वी होग ते दुनिया दा कल्याण करग। ते जे ब्राह्मण गै आलसी होया, बस आसन खंदे रेह्, लोकें दे घर अज्ज सुट्टदे रेह्, रज्जे लेई नहीं ब्राह्मण ऐ, ब्राह्मण तपस्या लेई आए दा धरती, तपस्या लेई। ते अज्ज तपस्या ते दुनिया तरसदी ऐ। त्रै आश्रम न चला दे, और ओह् लोकें दी डिमांड कन्नै चला दे न। जिसलै अरनिये आश्रम बनेआ 2006 दे विच, अति महाविष्णु यज्ञ होया 18 साल पैह्ले, ते उसलै नमें शैह्र तसील दे लोक आए हे, "महाराज, इक दिन सानू देओ, अस कुत्थूं तुपगे तुसेंगी, दर्शन होआ करन।" तो हर म्हीने दी 20 तरीक जेह्ड़ी ओह् नमें शैह्र ऐ। जिसलै तुस सचेतगढ़ा गी जाओ ते बड़ी बड्डी ग्राउंड ऐ, उत्थै आश्रम, उत्थै हर म्हीने दी 20 तरीक सत्संग ते भंडारा होंदा, हर म्हीने दी 20 तरीक। अरनिये तीर्थ बनी गेदा ऐ। जाइयै दिक्खेओ मंदर, इ'यां जि'यां साउथ च मंदर ना, इ'यै लेह् मंदर होंदे, जि'यां साउथ च मंदर। 5 साल मंदरें दा कम्म गै लग्गी रेहा लगातार। जेह्ड़े साउथ दे नक्शे ना, ओह् इत्थै नक्शा लेआंदे रेह्। हर म्हीने दी 3 तरीक अरनिये सत्संग भंडारा होंदा, पंजाब धोड़ी दुनिया औंदी गड्डियां करी करी। हर म्हीने दी 3 तरीक सत्संग भंडारा। नमें शैह्र हर म्हीने दी 20 तरीक सत्संग भंडारा। कैह्दे लेई? कि लोकें आखेआ कि महाराज, असें कुत्थूं तुप्पना तुसेंगी? चलो, इक दिन थुआड़े कन्नै मिलने लेई सानू जाग। टैम लैना, मिलना, कुसै दे चबरी, कुसै दे ब्याह्, कुसै दे सूतरा, इ'यां मिगी कुत्थूं तुप्पना लोकें? हर म्हीने हून अखनूर आश्रम, अखनूर दरिया दे कंढे, उत्थै ब्राह्मणें करोड़ें रपेऽ दी जगह जेह्ड़ी ओह् मिगी दान कीती ऐ, बिल्कुल रोड दे उप्पर, अखनूर, जित्थै तुस बेआ लान जंदे ओ ना, रुआर पुला दे, दरिया इ'यां कन्नै बगदा, जित्थै बेआ लान जंदे ओ तुस, उत्थै खनूरा दे लोकें सोचेआ कि इक दिन असें बी लैना ऐ। महाराज जी, दूर ते अस बी जाई सकदे। हून अक्तूबर म्हीने अखनूर बड़ा बड्डा यज्ञ होना, उत्थै आश्रम बनना ऐ, साधु सेवा, ब्राह्मण सेवा, गौ सेवा। तो में तां सना दा हा, उ'नें ब्राह्मणें जिसलै जगह दान कीती ना, ते करोड़ें रपेऽ दी जगह। में उ'नेंगी आखेआ, "यार, इन्नी मैंह्गी जगह, 5-6 लक्ख रपेआ मरला जगह, एह् तुस मिगी कैह्दे लेई देआ दे? जुआइयें गी दे, कुड़ियें गी दे, मुड़ें गी दे, नूहें गी दे। दिक्खो ब्राह्मण महाराज आखा, मेरे बाबे ने फसल लग्गी दी जमीन दान करी ओड़ी। ते महाराज, 10 साल पैह्ले उन्न मिगी संकल्प करियै दान कीती ही, ते मैं 10 साल गेआ गै नेईं, टैम गै नेईं। इस बारी फिर ओह् दोए जी आए, आखन लगे, "महाराज, हून असें मरी जाना, जां अपने हत्थें कुसै गी जगह देई आओ ते जां सांभो। साढ़े कोल बथेरे लोक औंदे, सानू देई ओड़ो, सानू देई ओड़ो।" असें आखेआ, "शास्त्री गी दान कीती दी ऐ।" उस ब्राह्मण दा बी मैं हठ दिक्खेआ महाराज जी, करोड़ें रपें दी जगह चांह्दा ते ओह् बाही बी सकदा हा, पर उन्न बाही बी हैनी, उत्थै छोड़ी ओड़ी। आखदा, "हले आह्ले शास्त्री गी दित्ती दी, हले आह्ला शास्त्री सांभो।" हून उद्धर लोकें दी डिमांड ऐ भी महाराज इत्थै सांभो ते देवी गी इत्थै बठाओ। इद्धर बी थोह्ड़ा जेहा सत्संग कीर्तन होंदे रौह्न। तो मेरा एह् लक्ष्य ऐ कि ब्राह्मण दा कर्म ऐ विद्या दान करनी, तपस्या करनी। तो मैं सना दा हा, कि कोझी उसी आखदे जेह्ड़ा बदसूरत होंदा। माता ने मिगी आखे दा हा, दो त्रै दिन दा शब्द सनायो, मिगी चेता आई गेआ। माता सुना दी होनी ओह्। कोझी होंदी जेह्ड़ी बदसूरत हो। ते सुल्तान बाहू ने आखे दा, "प्रभु, मैं कोझी आं, बदसूरत, पर तू सोह्ना भगवान, तेरे कोल सोह्ना कु'न ऐ? मैं बदसूरत आं। बदसूरतें गी गले तू लाने आह्ला भगवान, मैं पापी बंदा आं। जे तुम्मी मेरे पाप दिखदा रेहा, जे तुम्मी मेरे अवगुण दिखदा रेहा, जे तुम्मी मेरियां बुराइयां दिखदा रेहा, ते भगवान मेरे जे पापी कि'यां तरङन, दस्सो, कि'यां तरङन?" मैं ते इ'यै भगवान गी आखना कि भगवान, जे तुम्मी साढ़े पाप दिखगा ते अस पापी कुद्धर जागे? अस कि'यां तरगे भगवान? जे तुम्मी साढ़े पाप दिखदा रेहा ते अस डुब्बी जागे भगवान। इस करियै हे भगवान, मेरे पाप नहीं दिक्खेआ, मेरे अवगुण तू नहीं दिक्खेआ, मिगी पापिया गी चरणें लाई लैया भगवान। तो आओ, एह् शब्द इक गाना मैं, मैं कोझी मेरा सतगुरु सोह्ना, ते कि'यां मैं गुरु मनावां। ओए बेड़े मेरे आमदा नी ओ, ते मैं लख लख तरले पावां, ते मैं लख वसीले पावां। ना मैं सोह्नी ना दौलत पल्ले। सोह्नी होंदी जिन्न अच्छे कर्म कीते दे होन, उसी सोह्नी आखदे। सोह्नी एह् नहीं, बुल्ला शाह आखदा, सोह्नी ओह् जिन्न अच्छे कर्म कीते दे। आखा दा, "मैं ते अच्छे कर्म ने भी नहीं कीते दे भगवान।" ते दौलत केह्ड़ी? नाम दी, भजन दी। एकड़े पैसे इत्थै रेही जाने, साढ़े कन्नै गेटा सिद्धा भी नहीं जाने। गेटा सिद्धा भी नहीं जाने साढ़े कन्नै। दौलत केह्ड़ी? नाम दी दौलत। अग्गें कदर ओह्दी होनी जेह्दे कोल नाम दी दौलत ऐ, भजन ऐ जेह्दे कोल। नेईं ते शास्त्री महाराज गी केह् लोड़ ऐ बेचारे गी गोरी बन्नियै ते ग्राएं ग्राएं फिरना। मास्टर लग्गे दे हे, पर बोरी बन्नियै ग्राएं ग्राएं दिन रात पैह्ली फिरे, नाम दी दौलत कट्ठी कीती, भजन कट्ठा कीता। महाराज ने 8-10 साल लाए राम नाम दे, 8-10 साल। महाराज जी, जब तक सूरज चन्न धरती रौह्नी ऐ, तब तक शास्त्री महाराज दी जय लोकें बोलदे रौह्ना, बोलनी नी। 8-10 साल लाए। इत्थै ओह् बी लोक ने जिनें 100-100 साल लाई ओड़ेआ, 70-70 साल लाई ओड़ेआ, कुसै ने सिर निं फूकना होंदा, झाल्ली बी नेईं कुसै ने दिक्खन जाना। नाम दी कमाई, नाम दी कमाई, इसी दौलत आखदे। आखा दी, ना मैं सोनी ना दौलत पल्ले, ते कि'यां मैं यार मनावां। यार रब गी आखे दा महाराज, कोई बंदे दा नां नहीं जानदा। ना मैं सोनी ना दौलत पल्ले, ते कि'यां मैं यार मनावां। हे दुख मैनू हमेशा रहसी, ते मैं रोंदी ही मर जाना, ते मैं रोंदी ही मर जाना। एह् शब्द ऐ, बड़ा सुंदर शब्द ऐ, एह्दा बड़ा सोह्ना मतलब ऐ। एह्दा मतलब केह् ऐ? आखा दी, ना मैं कोझी, कोझी बदसूरत आं भगवान मी, अवगुणें दी भरोची दी आं। थोड़ी आवाज दे यार, आवाज की घटाना मैं? मैं बदसूरत आं, अवगुणें दी भरोची दी आं भगवान, मी कोझी आं, पर तू सोह्ना, तेरे कोलू सोह्ना ज्यादा कौन ऐ? मैं कोझी, मेरा सतगुरु सोह्ना, मैं कि'यां गुरु मनावां? बेड़े मेरे आंदा निं ओ, मैं लक्ख लक्ख तरले पावां। एह् उ'नें लोकें दियां गल्लां न जि'नेंगी लगना ना भगवान कन्नै, जि'नेंगी भगवान कन्नै ढिड्डा लगना, एह् उं'दियां गल्लां न। तां उस माता ने आखेआ, "महाराज, शब्द सनाएओ।" 2-3 दिन लगातार ओह् आखदी होई, भी मिगी चेता भुल्ली गेआ। उं'दे लेई मैं शब्द गाया ऐ। बड़ा सुंदर शब्द ऐ, मिगी आपूं बड़ा अच्छा लगदा ऐ। ना मैं सोनी ना दौलत पल्ले, कि'यां यार मनावां। ना मेरे कोल अच्छे कर्म न, ना प्रभु मेरे कोल भजन ऐ, मैं कि'यां तेरे द्वारे आऊं? मैं ते पापी डुब्बी जांगा एह्दे बिच। भगवान, जे तू मेरी बांह नहीं फड़ी ते मैं ते डुब्बी जांग पापी, मिगी कौन पापिया गी बन्ने ला? इस करियै मेरियां बुराइयां नहीं दिक्खियां, मेरे अवगुण नहीं दिक्खियां बंसी आलेआ। जे तू भी मेरियां बुराइयां दिखदा रेहा ते मैं पापी डुब्बी जांगा। जिन्ने धड़ी गल्ल नहीं बननी, जिन्ने धड़ी भगवान कन्नै अस अपना दिला दी गल्ल नहीं करगे। आखे दा ना उन्हें, "एह् तन मेरा चश्मा होवे, ते मैं मुर्शद वेखना रजा हो। लूं लूं दे मुंद लख लख चश्मा, ते मैं इक खोलां इक कजां।" ते मेरा शरीर अक्ख बनी जाए, मैं तुगी दिखदा रवां। मुरली आलेआ, मैं तुगी दिखदा रवां, तेरे सिवा मिगी होर कुछ भी अच्छा नहीं लगदा। शास्त्री महाराज गांदे हे, शास्त्री महाराज गांदे हे, केई बारी कल्ले मौज दे विच गांदे हे। संत श्री द्वारका नाथ शास्त्री जिसले कल्ले होंदे हे ते गांदे, "ना किसी से वैर विरोध हो, ना कहीं भी प्रेम प्रमाद हो।" ये शास्त्री महाराज गांदे, भगवान, मेरा ना कुसै कन्नै वैर विरोध होग, ना कुसै कन्नै मेरा प्रेम होग। प्रेम होवे ते ओह् बी तेरे कन्नै। पूतना ने भगवान कन्नै बैर कीता, ओह् मुक्ति भगवान ने दित्ती, जेह्ड़ी मुक्ति माता यशोदा गी दित्ती। इ'यै ले कृष्ण गी छोड़ियै बंदा कुत्थै जाग महाराज, जेह्ड़ा बैर करने आह्लें गी तारी ओड़ा। ना किसी से बैर विरोध हो। मिगी बड़ी शैल शास्त्री महाराज दी इक गल्ल, उंदियां गल्लां बिच बड़ा राज होंदा। गल्लां इ'यां सादियां जिहियां होंदियां हां, पर बड़ा बड़ा बिच राज छप्पे दा होंदा। जिनें लोकें उंदे दर्शन कीते दे न, ओह् बी महान। जिनें लोकें उंदा सत्संग सुने दा, ओह् ते महान गै महान। ते जिनें उंदे गल्लें उप्पर अमल कीते दा ऐ, ओह् तरी गे महाराज। साधु खड़ा बाजार में सबकी मांगे खैर है, ना कहू से दोस्ती, ना कहू से वैर। साधु आए दा होंदा दुनिया च, ऐवें लंघी जंदा महाराज। इक बारी शास्त्री महाराज दा जनवरी म्हीने बलोतरे चक्क सतवाह् चला दा। मैं भी उत्थे कथा सुना, उसलै मैं 12वीं पढ़दा। बलोतरे चक्क सतवाह् चला दा हा, ठंडे दे दिन, दिसंबर जनवरी, जेह्ड़ी एह् सुआंखे गी सड़क औंदी ना, इस सड़का दे उप्परली साइड, पिंडा दे उरे ते सड़का दे उप्पर ही। महाराज सतवाह् करा दे हे, उत्थे उ'नें इक कथा सनाई, मिगी अज्ज बी चेता ऐ। जित्थे जित्थे जेह्ड़ी जेह्ड़ी उ'नें कथा सनाई दी, मिगी अज्ज बी चेता ऐ। केह्ड़े पिंडा च उ'नें केह्ड़ी कथा सनाई, क्योंकि जेह्ड़ा कथा सुनदा ना, उ'ऐ कथा सनांदा ऐ। जेह्ड़ा सुनदा निं, उ'न्नै सनाना सिरा पर। ते कथा ओह् सुनदा जेह्दा दमाग खाली होंदा। जिन्न अग्गें गै दमाग बिच कचरा भरे दा, उ'न्नै केह् सुनना? कथा सुनन आना ते दमाग खाली करियै आना। अज्ज सवेरे जिसलै मैं पूजा कीती ठौकरें दी, ते कुछ लोक गड्डियां लेइयै चरणामत लैन औंदे न। आले दुआले ग्रां दबलाड़ा दे चरणामत लैन आए। लोक औंदे बेचारे, क्योंकि ठौकरें दी चरणामत लैन। उ'नें पता शास्त्री ने डेली स्नान करवाना ऐ, ते जि'नें आले दुआले लोकें गी पता ते चरणामतां लैन औंदे। तो मैं सना दा हा, महाराज ने बलोतरे च इक कथा सनाई, अज्ज भी चेता नहीं। आओ, तुसें मैं उ'ऐ कथा सनाना जेह्ड़ी संत श्री द्वारकानाथ शास्त्री ने बलोतरे च सनाई। कथा बड़ी सिंपल जेही ऐ, पर मतलब बड़ा बड्डा ऐ। शास्त्री महाराज सना दे हे कि बलोतरे चक्का दी गल्ल ऐ, एह् बलोतरे चक्क जनवरी म्हीने दी गल्ल ऐ, ठंडे दे दिन। शास्त्री आखा दे हे कि इक बारी इस पासे दा भूंड उड़दा आवा दा हा ते इद्धरा मधुमक्खी उड़दी आवा दी। एह् शास्त्री दी सनाई दी, मैं नहीं सना दा, उंदी सनाई दी तुसें सना। इद्धरा भूंड उड़दा आया ते इद्धरा मधुमक्खी उड़दी आई। पैह्ले मिगी एह् दस्सो कि भूंडा दा तुसें पता ऐ, भूंड होंदा की ऐ लेआ? तां मजा औना तुसें कथा दा। भूंड ओह् होंदा जेह्ड़ा काला जेहा गोहे बिच होंदा, सरगाड़े च। बूं, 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 बूं करा दा होंदा, होंदा ना? जे ते पता, फिर समझ औनी कथा। इद्धरा भूंड उड़दा आवा दा हा ते इद्धरा मधुमक्खी उड़दी आवा दी। ते शास्त्री महाराज ने बलोतरे च आके सनाई दा, सुनी लैओ मुड़ियै। दौनें दी टक्कर होई, भूंडा दी ते मधुमक्खी दी टक्कर होई। जिसलै भूंडा दी ते मधुमक्खी दी टक्कर होई ते भूंड बेहोश होई, बेहोश होइयै डिग्गी पेआ। हून तुस पानी रैह्न देओ ते बेही जाओ, तुस बी सुनी लैओ दो शब्द। बेही जाओ, बेही जाओ। अच्छी गल्ल ऐ पानी पलैना, पर फिर कथा च थोह्ड़ा विघ्न पेई जंदा। बेही जाओ। जिसलै भजन भुजन गान, फिर पलाई लैओ। बाकी धर्में च तुस जागे ओ ना, जिसलै कथा शुरू होंदी ते पक्षी बी नहीं हिलदा उत्थै। जित्थै जित्थै कोई होंदा, उत्थै उत्थै शांत होई जंदा, क्योंकि कथा दा इक इक बोल प्रसाद होंदा। एह् चेता रक्खना, कथा सुनने आह्ले गी भगवान मिलदा। सब तो बड्डा प्रसाद ऐ कथा। कथा गी सुनना ते घोड़े आंगर कन्न इ'यां खड़े करी ओड़ने। जि'यां घोड़े दे कन्न खड़े होंदे न इ'यां, कि कोई कथा दा बोल कन्ने दे बाहर नहीं जाए। गणेश ने कैह्ली बड्डे बड्डे कन्न ले दे हाथी आह्ले? कन्न कथा बिच आना ते गणेश आंगर लेइयै औना, बड्डे कन्न करियै औना कथा च। कैह्ली कि कथा दा बोल कोई कन्ने दे बाहर नहीं चली जाए। जेह्ड़ा कथा नहीं सुनदा, सारी उम्र सत्संग जंदा रवे, उसी दुआनी असर नहीं होंदा, कोई फायदा नहीं ओह्दा सत्संग जाने दा। मैं चाहना इन्ने कड़ाके दी गर्मी दा तुस लाभ लैओ। गणेश दियां अक्खां निक्की निक्कियां न ते कन्न बड्डे बड्डे न। तुसें दिक्खेआ गणेश दा फोटो? ओह् कन्न की बड्डे न? गणेश आखदा, भगवान दा नां सुनन जाना ते कन्न बड्डे लेइयै जाना, ते भगवान दा नां सुनन जाना ते अक्खां निक्की निक्कियां करियै औना। अक्खें कन्नै बंदा दोश दिखदा, अक्खां निक्कियां होङन ते कुसै दे दोश नहीं लब्भग। गणेश दियां अक्खां निक्कियां ते कन्न बड्डे। कथा च जाना ते अक्खां निक्कियां करियै ते कन्न बड्डे करियै। आ तुस डरदे डरदे ताड़ी मारो, पता नहीं तिलक राज कोलों डरदे हो तुस जां। फिर भूंडा दी ते मधुमक्खी दी टक्कर होई, भूंड बेहोश होई। शास्त्री महाराज सना दे हे, मी उसलै इ'यां 12वीं पढ़दा हा, ठीक हा, पर बड़ा मजा आया कथा दा। मी इ'यां अग्गें बेहियै पूरी कथा सुना। अजें बी मिगी ओह् स्टेज इ'यां लग्गी दी लग्गा दी। इद्धर सांबे दा दुर्गा दास बैठे दा, जेह्ड़ा कवितां बोलदा। इक दुर्गा दास होंदा हा, ओह् बी शास्त्री महाराज दे कन्नै चलदा, कवितां बोलदा सांबे दा दुर्गा दास। दुर्गा दास इद्धर बैठे दा। भूंड जिल्ले बेहोश होई गेआ ते स्कूला दा औना ते सिद्धा कथा च चली जाना। स्कूल उल्ले बिश्नाह हा, हायर सकैंडरी, पंडोरियें सिद्धा पैदल जाना, पंडोरियें सिद्धा पैदल जाना ते पुला दे पारा गड्डी लब्भनी। ते बिश्नाह हायर सकैंडरी ही उल्ले। आले दुआले दे जेह्ड़े स्कूल उ'ऐ 8मीं 10मीं सिद्धा होंदे। जां रामगढ़ हे ते जां नमें शैह्र हे, त्रै गै हायर सकैंडरियां। पर उसलै जेह्ड़ा 10मीं बी पास करी जंदा हा, ओह्दी बी भाई बल्ले बल्ले होई जंदी, ओह्दी बी जै जैकार होंदी। हून ते पास दा मुल्ल गै कोई निं रेहा, हून ते नंबरें दा मुल्ल रेहा। ते स्कूला दा सिद्धा कथा च चली जाना। आखदे, उसलै में दिक्खियां जनानियां बी गड्डियें दे डंडें उप्पर लमकोइयै जंदियां। जेह्ड़े गड्डी दे डंडे होंदे ना, उं'दे उप्पर लमकोइयै जनानियां बी जंदियां दिक्खियां कथा च। हेठा उप्परा गड्डियां फुल्ल होनी, औनी ऐ कोई 2 घैंटे इक बस। भूंड जिसलै बेहोश होई गेआ, डिग्गी पेआ, ते मधुमक्खी ने सोचेआ, "भूंडा कन्नै मेरी टक्कर होई ऐ, एह् बेहोश होई ऐ, मेरा धर्म बनदा ऐ इस भूंडा गी पानी पलैना।" शास्त्री महाराज आखदे, मधुमक्खी ने पानी लेआंदा ते भूंडा दे मुंहा च पाया। जिसलै भूंडा गी होश आई ना, भूंडा गी होश आई ते फूं, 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 फूं करन लगा, आखन लगा, "मैं बदला लैना ऐ।" शास्त्री महाराज आखदे हे, भूंडा आखन लगा, "मैं बदला लैना।" मधुमक्खी आखन लगी, "मित्तर, बदले च कक्ख नहीं रखे दा। बदले च समां बर्बाद होंदा, जन्म बर्बाद होंदा।" मधुमक्खी आखन लगी, "मित्तर, बदले च कुछ नहीं रखे दा, दुश्मनी च कक्ख नहीं रखे दा। आ दोए जने अस मित्तर बनी जाचै। जेड़ा मजा मित्तराचारी च ऐ, ओह् बदले च नहीं।" भूंड आखा दा, "नहीं, मैं बदला लैना।" मधुमक्खी उसी सत्संग सना दी। एह्दा बड़ा शैल मतलब निकलना, गल्ल सुनी लैओ। चलो, मधुमक्खी दा सत्संग सुनियै ते भूंड मन्नी, क्योंकि भूंडा ने बेचारे ने कदें सत्संग सुने दा थोड़े। ते जिन्न सत्संग जेह्ड़ा नेईं सुनदा होवे ना, ओह्दे च आकड़ बड़ी होंदी। एह् पक्की चीज दिक्खी लैओ, अपने ग्रां च नजर मारी लैओ, अपने म्हल्ले च नजर मारी लैओ, जेह्ड़ा बंदा सत्संगी नहीं होग, ओह्दे च दिक्खेओ आकड़ किन्नी होंदी। ओह् इ'यां संघूरे दा फिरा दा होंदा कि कुसै दी परवाह नहीं करदा। सच में आखना। जि'यां उत्थे अखनूर में सतवाह करा दा हा, पिंड है तरखाने दा, तरखाने दा पिंड है ते सतवाह करा दा हा। जेह्दे घरा कोल सतवाह करा दा हा, ओह् बंदा कथा च नहीं औंदा। इ'यां कन्नै घर हे, बाकी सारा पिंड औंदा हा। ओह् बंदा कथा च नहीं औंदा, इ'यां कंधा परा मेरे अल घूरी घूरी दिखदा रौंह्दा। इ'यां मिगी करैखियां कड्ढी कड्ढी दिखदा। पंजमां दिन है, जेह्ड़ी कमेटी ही, मी कमेटी आह्ले आखेआ, "यार, सारे ग्रां दे लोक कथा च औंदे, एह् बंदा की नहीं औंदा?" एह् मी इक दिन बी नहीं कथा च बैठे दे दिक्खेआ, उल्टा मेरे अल इ'यां करैखियां कड्ढी कड्ढी दिखदा। ओह् जेह्ड़े कमेटी दे बंदे हे, आखन लगे, "महाराज, इसी नहीं बुलाएओ।" महा, "केह् गल्ल?" आखन लगे, "क्रैक बंदा ही है, ऐवें कुतै मूंह नहीं लाई लैएओ इसी, बेइज्जती करी ओड़ो।" पिंडा आह्ले जेह्ड़े कमेटी दे बंदे हे, आखन लगे, "क्रैक है, इसी मूंह नहीं लाएओ।" ते मेरा सुभाऽ क्रैके गी ज्यादा मूंह लाना होंदा, क्योंकि उं'दे अंदरा बी जैह्र बाहर निकलदी। में आखेआ, "चलो कोई नहीं।" दूए दिन में दरेआ न्हाइयै आवा दा मोटरसाइकला पर, ते ओह् जेह्ड़ा मिस्त्री ही ना, ओह् सैकला पर देसी कांडी लेई दी, रुट्टी आह्ला टिफन टंगे दा, ते ध्याड़ी लान जा दा हा परगोआल, कुतै मंदरा दा कम्म लाए दा हा। साढ़ा दौनें दा रस्ता मेला कुत्थै होई गेआ? जित्थै डुम्मी ऐ ना, 1 नंबर सूआ, उत्थै मेला होआ। ओह् सैकला पर आवा ते में मोटरसैकला पर आवा दा। में आले दुआले दिक्खेआ, कोई दिक्खा दा ते निं ऐ, कोई निं दिक्खा दा। में आखेआ, "अज्ज इसी मूंह लाना गै लाना। जे बेइज्जती बी करी ओड़ग ते केह्ड़ा कोई इत्थै दिक्खा दा? बेइज्जती ते होंदी लोकें सामनै, ते दिक्खा दा गै कोई निं होए ते बेइज्जती कैह्दी ऐ?" में मोटरसैकल रोकेआ, महा, "मिस्त्री, राम राम।" हैनी बोलेआ महाराज, सड़े पकोए दा। फिर में मोटरसैकल पिच्छे लाया, महा, "मिस्त्री, राम राम।" नेईं बोलेआ। फिर में आखेआ, "मां मिस्त्री, राम राम।" आखना, "राम राम।" मारे ऐसा सड़े दा बोलेआ कि पता नहीं किन्ना कष्ट होया उसी। "राम राम" आख। में आखेआ, "शुक्र ऐ भगवान, राम मूंहा चों निकली गेआ, हून एह्दा कल्याण होई गेआ।" में आखेआ, "मिस्त्री, 1 मिंट कम्म ऐ मिगी तेरे कन्नै, 2 मिंट रुक जा।" आखदा, "केह् कम्म ऐ?" महा, "मिस्त्री, तेरे घरा कोल सतवाह् चला दा, सारे लोक औंदे ते तू की निं औंदा?" महाराज जी, जेहा कमेटी आह्ले दस्से दा हा, उ'ऐ लेहा निकलेआ। में आखेआ, "सारे लोक औंदे ते तू की निं औंदा?" आखन लगा, "तुम बी नकम्मा ते जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे, ओह् बी नकम्मे।" सच निं आखना, स्हेई आखना। ऐसा सड़े फूके दा बोलेआ, मेरा ढिड्ड फूकी ओड़ेआ। हे भगवान, मी ते आखना, इ'यै लेह् लोक कुतै नेईं गै मिलन ते खरी गल्ल। ऐसा बोलेआ कि मिगी बमार करी ओड़ेआ उन्नै गल्ला कन्नै। टीके दा असर अद्धे घैंटे होंदा, उन्नै सकैंट च टीका लाई ओड़ेआ। होंदे नी इ'यै लेह् लोक, इ'यै लेह् लोक खतरनाक होंदे। केह् आखन लगा? आखन लगा, "तुम बी बेह्ला, जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे, ओह् बी बेह्ले।" मी 500 रपेआ रोज कमाना होन्ना, मी कोई बेह्ला निं ऐ तेरे आंह्गर लेखा। मी परगवाल मंदर बना दा, ध्याड़ी लान जा दा, शामी 500 आह्ला नोट लेआंदा। में आखेआ, "कोई गल्ल निं मिस्त्री, आया यार इक दिन, लास्ट दिन गै आई जाया।" मिगी पता लग्गा हा भी लास्ट दिन इक बारी भंडारे दा इक दाना लूंदी ने खाद्धा हा। कोई भागवत कथा होआ दी ही ते लूंदी भंडारे दा इक दाना खाई गेई। ते ओह् लूंदी दूए जन्म च राजकुमारी बनी, रानी बनी। प्रसाद दा इन्ना महात्मा। ते में आखेआ, "चल मिस्त्री, लास्ट दिन आई आया।" आखन लगा, "इस बारी निं औना, अगली बारी जरूर आऊंगा।" में आखेआ, "पक्का?" आखन लगा, "पक्का।" मी आई गेआ कथा च ते ओह् चली गेआ ध्याड़ी लान। जिसलै 1 बजे में कथा शुरू करदा हा, जिसलै 1 बजे अजें में गुरु ब्रह्मा कीता ना, ते कमेटी आह्ले आखन, "महाराज, बंद करो, बंद करो, बंद करो।" में आखेआ, "केह् होई गेआ?" आखन, "ओह् मिस्त्री मरी गेआ।" "मिस्त्री मरी गेआ? ओह् कि'यां?" आखन, "उप्पर चढ़े दा हा, कुतै रस्सा खु'ल्ला, गौ खु'ल्ली ते उप्परा बेचारा डिग्गेआ ते ओह् मरी गेआ।" ओह् जेह्ड़ी दपैह्री रुट्टी खानी ही ना, जेह्ड़ी सैकला कन्नै बन्नी दी ही, ओह् बेचारी सैकला कन्नै गै रेही। ओह् दपैह्री आह्ली रुट्टी बी निं खाई सकेआ। अगला साल बी रेही गेआ ते मिस्त्री होर जय सीताराम। मी स्हाब लाया कि दिक्ख मनुक्ख कैसियां झूठियां आसां लाइयै बेही गेदा ऐ ते अगले साल भगवान दा नां लैंग, अगले साल एह् करंग, पता निं राती मौके गै मौत ने मुंडी मरोड़ी ओड़नी। केह् पता काल ने कुल्लै मुंडी मरोड़ी ओड़नी बंदे दी। ऐवें अगले साला भलीखी लाइयै बैठे दा पागला, कुतै राम दे चरणें लग्गे दा होगा, तेरा जमदूतें दे त्रप्पड़ें कोलू बची जागा। आखदे जमदूत 100 डंडा मारदे ते इक गिनदे, उसलै कु'न तुगी बचाग उत्थै? उसलै तुगी एह् कथां बचागन। एह् जेह्ड़ा धुप्पा तुस चली आवा दे ओ, एह् धुप्प कुल्लै कम्म औनी ऐ? चिंता निं करो। उसलै बंसी आह्ला थुहानू बचाग। जे ओह्दे लेई समां कड्ढे दा होग ते ओह् बचाग। तो मिगी ज्ञान होई गेआ कि इंसान ने कल्ला पर निं पाना चाहिदा। सुख पता नहीं औने ने कि नहीं औने, पर मौत जरूर आनी ऐ, ओह् गारंटी ऐ। सुखें दी गारंटी ऐ, नहीं मौत दी गारंटी ऐ। आओ फिर उत्थै चलचे जित्थै शास्त्री महाराज सना दे हे। मधुमक्खी ने भूंडा गी आखेआ, "भूंडा, बदले च कक्ख नहीं रखे दा, आ दो जने मित्र बनी जाचै।" चलो, मधुमक्खी ने सत्संग सनाया ते भूंड मन्नी। जिसलै भूंड मन्नी गेआ ते मधुमक्खी दी ते भूंडा दी मित्राचारी पेई गेई। शास्त्री महाराज आखदे हे, दोए मित्र होई गे। कौन कौन भला? मधुमक्खी ते भूं। जिसलै दोए मित्तर बनी गे, फिर मधुमक्खी आखन लगी, "भूंडा, हून अस दोए मित्तर होई गे आं, ते मित्तराचारी तां निभदी जे इक दूए दे घर आओ जाओ। जे इक दूए दे घर आना जाना नेईं होवे ते मित्तराचारी खत्म होई जंदी। भूंडा, आ हून दोए जने मित्तर बनी गे आं। पैह्ले तू मिगी ड्रैस दे, तू कुत्थै रौह्ना, ते फिर मी तुगी ड्रैस दिन्नी आं, मी कुत्थै रौह्नी। तू अपना परिचे दे, मी अपना परिचे दिन्नी आं, फिर इक दूए दे घर आ जा कर।" मधुमक्खी ने भूंडा गी पुच्छेआ, "तू कुत्थै रौह्ना?" आखन लगा, "मी एह् लंबड़ें दे गोहे च रौह्ना।" जि'यां शास्त्री महाराज ने सनाया, में इ'यां सना। पैह्ले उसलै जमाना हा, जिसलै शास्त्री महाराज जमाना हा ना, उसलै लंबड़ ओह् होंदा हा जेह्दे कोल 15-20 मेहियां होंदियां। स्हेई गल्ल ऐ, लंबड़ उसी गै आखदे जेह्दी बड्डी टौर होंदी। ते लंबड़े दा मेहियां मतियां हां ते सरगाड़ बी चंगा बड्डा लाए दा हा। फिर मधुमक्खी ने पुच्छेआ, "भूंडा, तू कुत्थै रौह्ना?" आखन लगा, "लंबड़े दे गोहे च," क्योंकि भूंड रौंह्दा गै गोहे च। ते जेह्ड़ा गोहे च रवा दा, ओह्दे च किन्नी कर अकल होग, किन्नी कर बुद्धि होग। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। कुत्थै रौह्ना? आखन लगा, "लंबड़े दे गोहे च।" ते मधुमक्खी पुच्छेआ, "तू कुत्थै रौह्नी ऐ?" आखन लगी, "मी राजे दे बागा च रौह्नी आं।" राजे ने बड़ा सोह्ना गुट्टे दे फुल्लें दा बाग लाए दा हा, बड़ा सोह्ना बाग, गुट्टे लाए दे। "मी राजे दे बागा च रौह्नी।" हून राजे दा बाग, बड़े सोह्ने फुल्ल खिड़े दे, ते जेह्ड़ी फुल्लें च रौंह्दी ऐ, जित्थै सड़ी खुशबू शैह्द बनांदी मधुमक्खी, आखन लगी, "मी राजे दे बागा च रौह्नी आं।" ते भूंड आखन लगा, "मी लंबड़े दे गोहे च रौह्नी।" ते भूंड आखन लगा, "इ'यां कर, पैह्ले मेरे घर गै चल, लाग्गे ऐ इत्थै लंबड़े दा गोहा।" मधुमक्खी ने सोचेआ, "जे मी एह्दे कन्नै गेई लंबड़े दे गोहे च, ते मेरी बी बुद्धि एह्दे आंगर होई जानी, जि'यै लेई एह्दी। की निं इसी बागा च लेआं ते एह्दा जीवन सुधारी ओड़ां।" दिक्खो महाराज दी गल्ल, महाराज आखदे, "मधुमक्खी दा संग करेओ, भूंडा दा संग निं करेओ।" मधुमक्खी दा संग करेओ, शास्त्री महाराज आखदे, भूंडा दा संग निं करेओ। जे भूंडा दा संग करदा ते लंबड़े दे गोहे च मरी जागी। मधुमक्खी आखन लगी, "भूंडा, पैह्ले तेरे घर निं जाना, पैह्ले तू मेरे घर जा।" मन्नी गेआ भूंड, अग्गें अग्गें मधुमक्खी, पिच्छें पिच्छें भूंड, भूं भूं करदे जा दा। अग्गें राजे दा बाग हा, बड़ा सोह्ना, एड्डे एड्डे फुल्लें दे गुट्टे दे फुल्ल खिड़े दे हे। मधुमक्खी ने भूंडा गी इक फुल्ला पर ब्हालेआ, गुट्टे दे फुल्ला पर ब्हालेआ। आखन लगा, "मित्तर, तू इस फुल्ला पर विश्राम कर, मैं तेरे लेई कोई खाने पीने दा बंदोबस्त करनी, शैह्द लेआनी आं कोई।" जियां भूंड महाराज फुल्ला पर बैठे, आहा, ठंडी ठंडी वासना, खुशबू आई ते भूंडा गी नींदर पेई। ओह् सारी दिन मुश्का च रौंह्दा हा, अज्ज पैह्ले दिन कुतै वासना च आया। जियां फुल्ला पर भूंड बैठा ते नींदर पेई गेई, सलोई गेआ भूंडा कोल। मधुमक्खी ओह्दे लेई शैह्द लैन चली गेई। इन्ने चिरै गी तरकालें मौके राजे दा माली आया, क्योंकि राजा रोज शिवजी दी पूजा करदा हा ते फुल्ल चढ़ांदा हा भगवान दे। राजे दा माली आया, राजे दे माली ने उ'ऐ केह्ड़ा फुल्ल खोता जेह्दे उप्पर भूंड महाराज सुत्ते दे। एह् शास्त्री महाराज सनांदे हे कथा, संत श्री द्वारकानाथ जी। आखा दे माली ने उ'ऐ केह्ड़ा फुल्ल खोता जेह्दे उप्पर भूंड सुत्ते दा। बड्डा फुल्ल हा खिड़े दा। अज्ज भूंड महाराज मधुमक्खी दा संग करियै राजे दे मैह्लें च पुज्जी गेआ महाराज जी, नेईं ते लंबड़े दे गोहे च मरना। संग कोह्दा? मधुमक्खी दा। राजे ने उ'ऐ केह्ड़ी फुल्लें दी टोकरी लेई ते राजा शिव जी दे मंदर जाइयै ओह् फुल्ल शंकर भगवान दे चढ़ाया। अज्ज मधुमक्खी दा संग करियै महाराज आखदे हे, भूंड महाराज शिव जी दे मंदर पुज्जी गे। मंदर ओह् पुजदा जेह्दे बड़े पुन्न होन, पापी बंदा मंदर निं पुजदा महाराज जी। ओह्दा संग करो जेह्ड़ा तुसें मंदर लेई जाए। मंदर निं पापी बंदा पुज्जी सकदा। मंदरें च ओह् पुजदे जेह्ड़े पुण्यात्मा होन। चलो, जे तुस नेईं तरने जोड़े, जेह्ड़ा राम राम जपदा ओह्दे कन्नै सोई जाओ, तां बी तरी जाओ। महाराज आखदे, जे बंदा आपूं राम जपने जोड़ा नेईं, ते जेह्ड़ा जप्पा दा ओह्दे कन्नै लग्गी जाओ, तां बी तरी जाओ। आखदे, भूंड अज्ज शिव जी दे मंदर जाई पुज्जेआ ऐ। जेह्ड़ा सारी उम्र लंबड़े दे गोहे च रौंह्दा हा, अज्ज शिव जी दे मंदर जाई पुज्जेआ ऐ भूंड, क्योंकि मधुमक्खी दा संग कीता ना। शामी मौके पुजारी आया, पुजारी ने केह् कीता, ओह् सारे फुल्ल चढ़े दे, जेह्ड़े भगवान अग्गें चढ़े दे हे, ओह् फुल्ल टोकरी च पाए ते गंगा परवाही ओड़े। कुत्थै? गंगा। गंगा इ'यां पुज्जन होंदा? गंगा इ'यां पुज्जन होंदा? अज्ज भूंड महाराज गंगा स्नान करा दे, जि'नें लंबड़ें दे गोहे च मरना हा, अज्ज गंगा पुज्जी। कोह्दा संग करियै? मधुमक्खी दा। मधुमक्खी दा संग कीता, मंदर बी मिली गेआ, सत्संग बी मिली गेआ, गंगा बी मिली गेई। गंगा उसलै मिलदी, आखदे, जेह्ड़ा गंगा पुज्जी, ओह् स्वर्ग पुज्जी गेआ। जिन्ना चिर कुसा दियां हड्डियां गंगा च रौंह्दियां न, इन्ना चिर ओह् स्वर्ग दे विच वास करदा ऐ। एह् साढ़े पुराने च लिखे दा। गंगा नदी नहीं है, गंगा कृष्ण है। अज्ज भूंड गंगा पुज्जी ऐ, गंगा दी लैह्रें च नंद लै दा। जिसलै मधुमक्खी आई, शैह्द लेइयै दिक्खा दी ते ओह् फुल्ल हैनी जेह्दे उप्पर भूंड सोआले दा हा। सोचा दी, मेरा मित्तर कुत्थै गेआ? सारे फिरदी, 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 फिरदी बेचारी गी पता लग्गा, माली फुल्ल लेइयै फिर मंदर गेई मित्तरा दा पता करन। मंदर पता लग्गा कि पुजारिया ने गंगा परवाही ओड़े न फुल्ल। ते जिस मौके महाराज जी मधुमक्खी गंगा पुज्जी, अग्गें भूंड फुल्ला पर बैठे दा ते गंगा दी लैह्रें च नंद लै दा, गंगा दे बिच तरा दा। मधुमक्खी आखा दी, "भूंड, मी तेरे लेई खाने लेई कुछ लेआंदे दा ऐ, शैह्द लेआंदे दा ऐ, आ शैह्द खाई लै।" ते भूंड केह् आखदा? आखदा, "मधुमक्खी, तेरा लक्ख लक्ख बारी धन्यवाद, तेरा लक्ख लक्ख बारी शुक्रिया, तेरा संग कीता, तेरा जैसा मित्र मिलेआ ते अज्ज मैं गंगा पुज्जी गेआ, और जेह्ड़ा गंगा पुज्जी गेआ, ओह् स्वर्ग पुज्जी गेआ। हून मैं वापस नहीं आना, हून मैं सुर्गा ही जाना। तेरा लक्ख लक्ख बारी धन्यवाद, जिन्न मिगी लंबड़े दे गोहे चों," लंबड़े दा गोहा मतलब नरक, "जिन्न मिगी नरका चों कड्ढियै स्वर्ग पजाया।" एह् संत गै न लोकें दी बाह्मां फड़ियै ते बाह्र कढदे बंदे लोकें गी। इस चिक्कड़ा च फसे दे लोक जेह्ड़े न, उ'नेंगी खिचदे, "निकलो बाह्र, भगवान दा नाम लैओ।" शास्त्री महाराज सनांदे हे, सज्जनो, मधुमक्खी दा संग करेओ, भूंडा दा संग नहीं करेओ। भूंडा दा संग करगे ओ ते गोहे च मरी जागे ओ, ते मधुमक्खी दा संग करगे ओ ते मंदर भी पुज्जी जागे ओ, सत्संग भी पुज्जी जागे ओ, गंगा भी पुज्जी जागे ओ। एह् महाराज ने बलोतरे च इक कथा सनाई, अज्ज भी मिगी चेता ऐ। एह् कथा कोई 34-35 साल पैह्ले दी गल्ल ऐ। 32 साल ते होए उ'नेंगी समाधि लेन, जरूर 35-37 साल पैह्ले दी गल्ल। अज्ज भी याद ऐ। महाराज सनांदे हे, जिसलै ओह् कथा सनांदे हे, इक बारी कठाड़ उ'नें कथा सनाई ही बामन भगवान, कि बामन भगवान जिसलै राजे बलि गी सल्लन गे, भगवान आखदे हे, "निक्का जेहा बामन हा, पर सराखी बड़ा।" जिन त्रै लोक दे राज करने आह्ले बलि गी छली लेआ, निक्के जे भगवान। तो मैं सना दा हा, इक दिन विधाता ब्रह्मा, अज्ज कथा 8 बजे से चलनी है भाई, जे जाना ते चली जाओ, क्योंकि 8 बजे से एह् होना कि ठंडा होई जाना, भत्ता दे ग्राह चार बद्ध खलोने। तो मैं सना दा, मैं पैह्ले कैह्ली सूचना तुसें देई ओड़ी, जे चिंता लग्गी दी ते तां भाई जाई जाओ, ते जे मस्त मलंग हो ते फिर बेही रहो। आखदे इक बारी मैं मकेरियें दे ख'ल्ल सरवास सलारियें करा दा, सुनने आह्ली गल्ल ऐ। ते उत्थे इक बंदा आखन लगा, मैं आखेआ, "यार, जिसले 4 बजदे ते लोकें दे मन कैह्ली घरै गी उठी जंदे? जद पता ऐ भई भगवान दे घर आए दे आं ते फिर चिंता कैह्दी? भगवान दे घर आए दे आं ते चिंता कैह्दी?" पर नेईं, 4 बजे दे बाद लोकें दा मन उठी जंदा घरै गी, सिर्फ इत्थै बुत्त बैठे दे होंदे। ओह् बंदे ने मिगी सनाया, बड़ी शैल गल्ल लग्गी मिगी। आखन लगा, "शास्त्री जी, एह् मकेरियें दी गल्ल। शास्त्री जी, इक बारी भगवान आए कथा करन, भगवान, सारे मंदरें अनाउंस होई गेआ भई भगवान कथा करन आए।" बड़ी दुनिया सारी आई गेई कथा च, भई भगवान कथा करन आए, सारी दुनिया आई गेई। ते गल्ल बी स्हेई ऐ, जिसलै भगवान आई गे ते फिर लोकें घर केह् करना? सारी दुनिया आई गेई आखा दा। इक दिन होया, दो दिन होए, त्रिये दिन लोक आखन लगे, "अच्छा महाराज, हुन तुसें ते पता नहीं किन्ने दिन कथा करनी ऐ, ते अस थोह्ड़ा जेहा घरा फराटी मारी आचै।" कोई दूए दिन जान लगी पेआ, कोई त्रिये दिन जान लगी पेआ, कोई चौथे दिन घरै गी जान लगी पेआ। उत्थे रेही गेआ सतमें दिन कल्ला भगवान गी। आखन लगा, "जद भगवान ते आई गेआ ते फिर घर पिच्छे कैह्दा रेहा?" जद दिक्खो, तुकाराम संत है ना, तुकाराम, ये कलयुग दी गल्ल, संत तुकाराम। तुकाराम संत इक ऐसा जेह्ड़ा कथा करदे गद्दी भगवान दे घर चली गेई। महाराज, एह् कलयुग दी गल्ल ऐ। एह् जेह्ड़ी गद्दी ऐ ना, इन्नी कमाई ही उस संत दी, इन्नी कमाई ही, गद्दी पर कथा करा दा हा ते अग्गें संगत बैठी दी। एह् गद्दी गै भगवान दे घर चली गेई। संत भजन करी करी, करी करी ऐसे होई जंदे कि उ'नेंगी सिद्धा भगवान दा घर लब्भन लगी पौंदा। तुकाराम जिसले जान लगे ते तुकाराम इ'यां संगत बैठी दी, उ'न्नै आखेआ, "भाई हत्थ खड़े करो जिन जिन भगवान दे घर जाना।" एह् तुकाराम दी गल्ल ऐ। ते लोक सोचा दे इ'यां भौंकी आ दा ऐ, इ'यां रोज भौंकदा रौंह्दा। कुसै ने हत्थ निं खड़ा कीता। तुकाराम ने सोचेआ, चलो लोक ते नेईं जा दे, पर चलो घर आह्ली गी आखना, अग्गें बैठी दी ऐ, एह् ते मेरी धर्म पत्नी ऐ, इसी लेई जन्ना कन्नै। ते तुकाराम दी जेह्ड़ी पत्नी ही ना, ओह् तुकाराम गी हैनी ही मनदी। इक बारी तुकाराम बाहरा कुतै साधु लेई आया घर, साधुएं दी टोली ही कुतै जा दी, ते तुकाराम ने आखेआ, "आओ, पानी शानी पींदे जाओ।" ते तुकाराम साधुएं दी टोली घर लेई आया, इन्ना कमाई आह्ला संत। ते इन्ने चिरै गी संत बेही गे बरांडे दे विच। इन्ने चिरै गी तुकाराम दी घरै आह्ली पानी लेइयै आई गेई बाहरा। उ'नें दिनें नदियें दे पानी लेआंदे हे, घड़ा पर घड़ा रक्खे दा। ते जिल्लै दिक्खेआ बरांडे विच बैठे दे साधु, ओह्दा बीपी गेआ चढ़ी। तुकाराम ने आखेआ, "भागवाने, एह् संत आए ना भगवान दे प्यारे, तीर्थ यात्रा करियै, इ'नेंगी ठंडा पानी पलै।" तुकाराम ने आखेआ। ते जिल्ले उन्नै दिक्खे साधु, ते तुकाराम दी घरआह्ली ने घड़ा लेआ ते पानिया दा तुकाराम दे सिरा च मारेआ। जिल्ले पानिया दा घड़ा मारेआ ते संतें दे बाजे बी उत्थै रेहियै ते नट्ठना शुरू होई गे। तुकाराम गी पुच्छा दे, "एह् केह्?" उन्नै आखेआ, "बाबू यार, होई केह् गेआ? कैह्ली नट्ठा दे ओ?" आखा दे, "ऐ कौन ऐ?" उन्नै आखेआ, "मेरी धर्म पत्नी।" उन्नै आखेआ, "एह् केह् करा दी?" उन्नै आखेआ, "लोक आखदे जो गरजते हैं वो बरसते नहीं, मेरी घर आह्ली गरजदी बी ऐ ते बरसदी बी ऐ।" ते महाराज जी, इक दिन बेचारा गन्ने बेचन गेआ, गन्ने दी भरी। घर आह्ली आखन लगी, "अज्ज घर आटा निं, ते चल गन्ने बेचियै ते आटा लेई आ, प्रसाद बनाना, भोग लाना भगवान गी।" ते तुकाराम गन्ने बेचन गेआ, अग्गें निक्के निक्के गुआले खेला दे हे बच्चे, आखन लगे, "बाबा, इक इक गन्ना चाहिदा।" ते तुकाराम गी उ'नें गुआलें च कृष्ण लब्भन लगी पे। तुकाराम ने ओह् सारे गन्ने ञ्याणें गी बंडी ओड़े। इक गन्ना शैल मुट्टा जेहा रक्खी लेआ। आखन लगा, "इक गन्ना बड़ा साढ़े दौनें जीएं लेई, अद्धा अद्धा चुक्कियै रात कड्ढी लैगे, अज्ज आटा ते है निं।" ते सारे गन्ने बच्चें गी बंडी ओड़े, इक गन्ना लेइयै आवा दा हा। अग्गें कुसै ने पैह्लें गै सनाई ओड़ेआ हा कि तेरा खसम मुफ्त गन्ने ही बंडा, पैसे हैनी लै। ते ओह्दा बीपी अग्गें चढ़े दा हा घर आह्ले दा। जिसले तुकाराम आया, आखन लगा, "भागवाने, दरवाजा खोल।" ओह् अंदरा सड़ी दी आई महाराज। जिसले दरवाजा खोलेआ ते तुकाराम आखन लगा, आखन लगी, "लेआंदा कोई आटा चौल?" आखन लगा, "आटा चौल कुत्थूं लेआने हे, ञ्याणे ही खेला दे, ओह् गन्ने मंगा दे, में उ'नेंगी बंडी आया।" महाराज, तुकाराम दी घर आह्ली ने तुकाराम कोलू गन्ना खोता, एड्डा मुट्टा गन्ना हा। इन्ना चिर तुकाराम गी गन्ने मारदी रेही, जिन्ना चिर दो टोटे नहीं होए। इतिहास है। जिसले गन्ना दो टोटे होई गेआ, गन्ने मारी मारियै फ्ही गेई, ते तुकाराम आखन लगा, "भगवान, तुगी पता हा कि अस दो जी आं, सैंटर चू गन्ना तोड़ेआ, सत्त मट्टियां इद्धर ते सत्त इद्धर।" आखन लगा, घर आह्ली आखन लगा, "अद्धा तू चुक्की लै ते अद्धा में चुक्की लै।" गुस्सा गै नहीं मारा, क्रोध मरी गै। एह् भजन होंदा महाराज, भजन बंदे गी अंदरा सुआदला करी ओड़दा। सच्च निं आखां, भजन करने आह्ला मनुक्ख अंदरा सुआदला होंदा, ओह्दे अंदर कोई गंद निं रौंह्दा। और जि'यां जि'यां बंदा भजन कोलू दूर होंदा जाग, अंदर ओह्दे इन्ना कचरा होई जाग कोई स्हाब। कचरा साफ भजन कन्नै होंदा। सच्चा भजन सुआदला बनाई ओड़दा मनुक्ख। तुकाराम दी इन्नी कमाई ही, इ'यां व्यास गद्दी पर बैठे दा जि'यां में बैठे दा। गद्दी जान लगी भगवान दे घर, उसी लब्भा दा होना सामने भगवान। उन्न पैह्ले आखी लेआ, "लोको, जिन जिन जाना भगवान दे घर, हत्थ खड़ा करो।" कुसै ने नहीं कीता। एह् दुनिया थोड़े संतें गी पहचानदी ऐ महाराज। संतें दी पहचान उं'दे जाने दे बाद च होंदी, पक्की गल्ल ऐ, 100%। जिन्ना चिर ओह् जींदे होंदे, इन्ना धोड़ी लोक उ'नेंगी पहचानदे न। अज्ज नहीं, मुंढा दी गल्ल ऐ। दादू ने आखे दा ना, "दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन पूत, जो इस जहान से चले गए उनसे मांग।" ते संत जेह्ड़े अपना भेद भी कुसै गी नहीं दिंदे। उं'दा ना कोई रिश्तेदार होंदा ते ना कोई संबंधी होंदा। ओह् ते भगवान दे होंदे, भगवान उं'दा होंदा। ओह् ते सिर्फ दुनिया बिच अपना टैम कड्ढा दे होंदे। हून शास्त्री महाराज ने जिसलै जाना हा ते कुसै गी टैलीफोन कीता भी में सवेरे जाना ते आओ मिगी मिलन? कीता कुसै गी? नेईं कीता। कैली? उं'दा भगवान होंदा ऐ, उं'दा दुनिया कन्नै कक्ख निं। दुनिया च ते इ'यां टैम पास करा दे। जे उं'दा कोई अपना होंदा ते ओह् जरूर कुसै गी सनांदे, "भाई, सवेरे जाना में, आओ, मिगी मिली जाओ।" उं'दा कोई निं होंदा, उं'दा सुआह् बंसी आह्ले दे कोई निं होंदा। सिर्फ दुनिया च ओह् अपना टैम कड्ढा दे होंदे। उ'नेंगी पता दुनिया ने ते सुधरना निं ऐ, ते चलो दुनिया बिच अपना आप सुधारियै चली जाओ। ते महाराज जी, तुकाराम ने जिसलै लोकें गी आखेआ, संगत गी आखेआ, संगत निं मन्नी, फिर उन्नै अपनी पत्नी गी आखेआ, "भागवाने, तूं गै चल, तूं ते मेरी धर्म पत्नी ऐ, चल, में चलेआं भगवान दे घर।" आखन लगी, "जा, जा, तूं रोज भौंकदा रौह्ना।" महाराज, कोई निं मन्नेआ। दिखदे-दिखदे 5 मिंट दे बिच ओह् जेह्ड़ी ब्यास गद्दी ही, लोकें दे दिखदे भगवान दे घर चली गेई। लोकें दे दिखदे भगवान दे। एह् तुकाराम दा इतिहास ऐ। फिर दुनिया बड़ी रोई, बड़ी करलाई, बड़ियां टक्करां मारियां लोकें। ओह् संत खोई ओड़ेआ, संत खोई ओड़ेआ, पर जिसलै खोई ओड़ेआ ते फिर पछताने दा फायदा केह्? फिर केह् फायदा? एह् तुकाराम संत साढ़े भारत देश दा जेह्ड़ा जींदा भगवान दे घर गेआ। कलयुग बिच जींदे संत भगवान दे घर गे। मीरां जींदी गेई ही, मीरां मरी निं ऐ। भगवान दी मूर्ति च समाई गेई द्वारका, जींदी। दिक्खो भजन दा कमाल, कबीर जींदा गेआ, तुकाराम जींदा गेआ, रामकृष्ण परमहंस विवेकानंद दा गुरु माता दी गोद विच समाई गेआ। चैतन्य महाप्रभु जींदे चली गे। एह् पंज छे संत न जेह्ड़े कलयुग च भजन करियै जींदे चली गे भगवान दे। अपने पैरें कन्नै इस धरती गी पवित्र करी गे। इं'दी निं पहचान दुनिया कोलूं होई। एड्डे एड्डे हीरे खोई ओड़े लोकें। मैं सना दा हा कि इक दिन ब्रह्मा सोचन लगे, जेह्ड़े सृष्टि रचदे, कि मैं सुनेआ कि गोकुल विच अवतार होए दा वृंदावन च। चलो दिक्खी आचै भला केह् करा दा ओह् भगवान। अग्गें भगवान जमुना दे कंढे बैठे दे, इ'यां गोल धारा बनाए दा ग्वालें कन्नै, बिच कृष्ण बैठे दा। ते कृष्ण उं'दे ग्वालें दे मूंहां च रुट्टी पा दा, ग्वाले कृष्ण दे मूंहां च रुट्टी पा दे, नच्चा दे, खेला दे। ब्रह्मा आखन लगा, "एह् भगवान निं, एह् निं भगवान ऐ। भगवान गी लोक खट्टी खट्टियै भोग लांदे, भगवान गी लोक पर्दे करी करी भोग लोआंदे। एह् कैह्दा भगवान ऐ जेह्ड़ा ग्वालें दे मूंहां च ग्राह पा दा, ग्वाले एह्दे मूंहां च ग्राह पा दे, गवां चारने आह्ले?" ब्रह्मा ने आखेआ, "चलो चैक करने आं भला भगवान ऐ कि नेईं।" ब्रह्मा ने केह् कीता, जिन्ने कृष्ण दे बच्छू हे, सारे चोरी करी ले। ज्हारें दे स्हाबा बच्छू चोरी करी ले। ग्वालें दिक्खेआ बच्छू हैनी, ग्वाले आखन लगे, "कन्हैया, बच्छू हैनी लब्भा दे।" भगवान ने आखेआ, "तुस रुट्टी खाओ, में तुप्पी आन्ना।" भगवान बच्छू तुप्पन जा दे। इक हत्था च बैंता दा सोटा, इक हत्था च देहीं भत्त, पगड़ी उप्पर बन्नी दी। भत्त ते देहीं खंदे खंदे जा दे, बंसरी जेह्ड़ी ना, ओह् कस्सा कर। भत्त खंदे खंदे ते बच्छू तुप्पन जा दे। जिल्ले भगवान बच्छू तुप्पन गे ते ब्रह्मा ने पिच्छू ग्वाले बी चोरी करी, ग्वाले बी चोरी करी। जिल्ले बच्छू बी चोरी होई गे, ग्वाले बी चोरी होई गे, भगवान कोई मंगन थोड़े गे। भगवान गी केह् लोड़ ऐ मंगने दी, महाराज? भगवान ने इ'यां बंसरी लेई, सज्जा पैर खब्बे पैरा पर रक्खेआ, मिट्ठी मिट्ठी बंसरी बजान लगे जमुना दे कंढे। 2 मिंट बंसरी बजाई, अपने बिच्चू गै ज्हारां ग्वाले ते ज्हारां बच्छू त्यार करी, अपने बिच्चू। जिन्ने बच्छू ग्वाले हे, अपने चों गै त्यार करियै ते उं'दे च खेलन लगी पे। इसदा मतलब भगवान गी साढ़ी लोड़ है नहीं ऐ। एह् मत सोचो कि अस भगवान दा नां लै दे आं। ना, ओह्दे लेई लैओ, ओह्दे लेई नेईं लैओ, उसी कोई परवाह नहीं ऐ। अस अपने भले लेई लै दे आं, अपने कल्याण लेई नां लै दे आं। उसी साढ़े नेईं लैने कन्नै कोई फिकर नहीं ऐ। अस इक दो नेईं लैगे, लक्खां लोक ओह्दा भजन करै दे। पर जे अपना भला करना ते सानू लैने पौने। ज्हारां ग्वाले ते ज्हारां बच्छू नकले बनाए ते उं'दे च खेलन लगी पे। छड़ा बच्छू ग्वाले थोड़े बनेआ ओह्। जेह्ड़े ग्वाले कपड़े पाए दे हे, कपड़े बी भगवान गै बनी गे। जेह्ड़े ग्वाले पगड़ियां बन्नी दियां, पगड़ियां बी भगवान बनी गेइयां। जेह्ड़े बच्छुएं गी मोरकां पेदियां हां, मोरकां बी भगवान बनी गेइयां। जेह्ड़े बच्छुएं गी घुंघरू पेदे हे, घुंघरू बी भगवान बनी गेआ। सब कुछ भगवान गै भगवान होई गे। एह् लीला भगवान ने दस्सी कि दुनिया मियें बनाई दी ऐ ते मियें कुसै दिन अपने च खत्म करना ऐ। एह् दुनिया परमात्मा दा रूप ते ऐ, रब दा रूप ते ऐ दुनिया। महाराज जी, इक साल बीती। साला बाद जिसले ब्रह्मा आया फिर वृंदावन, ते केह् दिखदा, ज्हारां ग्वाले ते ज्हारां बच्छू उं'दे च खेला दा कृष्ण। ब्रह्मा हैरान होई गेआ कि मी ते गुफा च डक्के दे न। जिसले गुफा च गेआ ते उत्थै बी है, जिसले वृंदावन दिखदा ते उत्थै बी खेला दे। ब्रह्मा सोचन लगा, "एह् ते भगवान ऐ, जिसी मी ग्वाला समझेआ ते भगवान ऐ।" सारी सृष्टि रचने आह्ले ब्रह्मा गी पता नहीं लग्गा कि भगवान ऐ कि कौन ऐ, ते अस कि'यां पहचानी लैगे महाराज जी? अस कलयुगी लोक, मंद बुद्धि लोक, जिनें छड़े पाप करने, अस कि'यां पहचानगे उसी? जे आई गै गेआ कुतै साढ़े बिच, ते साढ़ी है बुद्धि के पहचानी लैगे? ना, अस खरे भगवान गी धक्के मारी ओड़चे। उस्सा समें इक साल बीती गेआ, नकली ग्वाले, नकली बच्छू घरें जंदे रेह्, ना मावें गी पता लग्गा, ना लोकें गी पता लग्गा, कृष्ण दी लीला दा कुसै गी पता नहीं लग्गा। साला बाद जिसलै ब्रह्मा आया, दिक्खेआ ते भगवान खेला, मस्त खेला। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, एह् लीला कैह्ली कीती बंसी आह्ले ने?" सुखदेव भगवान सना दे, "राजा, एह् लीला मुरली आह्ले ने इस करियै कीती, इक दिन भगवान जशोदा दा दुद्ध पिया दे हे, गोदी च बेही, ते गोपियां दिक्खा दियां। गोपियें दे मना च एह् गल्ल आई कि कदें कृष्ण साढ़ा पुत्तर होंदा, साढ़ा दुद्ध पींदा ते साढ़ा जन्म लैना सफल होई जंदा।" ते गवां बी दिक्खा दियां हां। गवें दे मना च बी आया कि कृष्ण कदें साढ़ा बच्छू होंदा, साढ़ा दुद्ध पींदा ते साढ़ा जन्म सफल होई जंदा। भगवान ने आखेआ, "चिंता नहीं करो, इसको लीला च भी गवें दी भी मनोकामना पूरी करंग ते गोपियें दी भी मनोकामना पूरी करंग।" गोपियें और गवें दी मनोकामना पूरी करने वास्ते भगवान बच्छू ते ग्वाले बने। इक साल जिसलै बच्छू बने भगवान, भगवान ने जीभा कन्नै वृंदावन दी धरती चट्टी, घाऽ चरेआ, इस करियै लोक वृंदावन दी धरती ते बिलदे न जाइयै, कैह्ली कि ओह् धरती भगवान ने जीभा कन्नै चट्टी दी ऐ। उत्थै जाइयै तां लोक बिला दे होंदे, तुसें दिक्खे नी, मिट्टियां सुट्टा दे होंदे। एह् लीला भगवान ने कीती, कुसै गी पता नहीं लग्गा। साला बाद ब्रह्मा आया, "प्रभु माफी देई ओड़ो, मिगी नहीं पता तुस भगवान हो।" ब्रह्मा ने असली ग्वाले ते असली बच्छू दित्ते, जेह्ड़े नकली बनाए दे हे, भगवान ने फिर अपने बिच छपाली ले। भगवान ने दस्सेआ कि दुनिया मियें दे बना दा, मियें दे दुनिया बना दा। दुनिया कोई मेरे कोल अलग थोड़ी। दुनिया बनाइयै बिच दुनिया च मियें दे बैठे दे। उस्सा समें जिसलै भगवान बच्छू चारियै घर आए, अग्गें नंद बाबा दे घर बड़ी बड्डी मीटिंग बैठी दी ब्रजवासियें दी, कोई सलाह करा दे। कन्हैया नंद बाबा दी गोदी च बेहियै आखन लगे, "बाबा, एह् कैह्दे लेई लोक कट्ठे होए दे?" आखन लगा, "कन्हैया, अस हर साल इंद्र दे नां दा इक यज्ञ करने आं। ओह्दी सलाह करा दे आं, किन्ने किन्ने चौल पाने ते किन्ने किन्ने पैसे पाने, भंडारा करना।" भगवान आखन लगे, "बाबा, इंद्र दे नां दा, इंद्र केह् करदा?" उन्नै आखेआ, "बेटा, बरखा बरहांदा।" उन्नै आखेआ, "कदें इंद्र दे दर्शन होए?" आखदा, "दर्शन ते निं होए।" उन्नै आखेआ, "कु'न आखा दा इंद्र बरखा बरहांदा? जे दर्शन गै निं कदें होए ते पूजा कैह्ली करनी?" ते आखन लगे, "कन्हैया, फिर कुदी पूजा करनी?" उन्नै आखेआ, "पिता जी, पूजा करनी ते इस गोवर्धन प्हाड़ा दी करो, जित्थै साढ़ियां गवां चरदियां ते घाऽ खंदियां ते दुद्ध पीने अस। अस ग्वाले लोक आं, असें केह् करना इंद्र गी? असें उस प्हाड़ा दी पूजा करने आं जेह्दे उप्पर गवां चरदियां।" सारे आखन लगे, "कन्हैया, एह् दर्शन देग?" उन्नै आखेआ, "पैह्ली बारी दर्शन होई जाग।" दर्शनां दे लालचा च लोक मन्नी, इंद्र दी पूजा छोड़ी ओड़ी। जय हो। श्याम मेरा चोरी चोरी कूंज गली जामदा। मेरा चोरी चोरी कूंज गली जामदा। कूंज गली जामदा ते रामदा। कूंज गली जामदा ते रासां रचामदा। रासां दा नजारा मुनिया वे तेरी रासां दा नजारा हो। मुरली दा नजारा मोहिना वे तेरी बंसी दा नजारा हो। श्री राधे जय हो। श्याम मेरा चोरी चोरी लोकां दे घर जामदा। श्याम मेरा चोरी चोरी लोकां दे घर जामदा। लोकां दे घर जामदा ते मक्खन चुरामदा। लोकां दे घर जामदा ते मक्खन चुरामदा। मक्खना दा नजारा मोहिना वे तेरे मक्खना दा नजारा हो। मुरली दा नजारा मोहिना वे तेरी बंसी दा नजारा हो। हरि बोल, श्री राधे, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। जामदा। श्याम मेरा चोरी चोरी कुरुक्षेत्र जामदा। कुरुक्षेत्र जामदा ते गीता सुनामदा। कुरुक्षेत्र जामदा ते गीता सुनामदा। गीता दा प्यारा मोहिना, तेरी गीता दा प्यारा हो। मुरली दा प्यारा मोहिना वे, तेरी बंसी दा प्यारा हो। श्री राधे। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से श्री राधे। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी प्रभात फेरी आमदा। श्याम मेरा चोरी चोरी प्रभात फेरी आमदा। प्रभात फेरी आमदा ते भगवत सुनामदा। प्रभात फेरी आमदा ते भगवत सुनामदा। भगवत दा मोहिना वे, तेरे भगवत दा प्यारा हो। मुरली दा प्यारा मोहिना वे, तेरी बंसी दा प्यारा हो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो आखदे उस्सै समें इंद्र ने बरखा बरहाना शुरू करी ओड़ी। 7 दिन, 7 रातां लगातार बरखा पौंदी रेही। भगवान ने 21 किलोमीटर प्हाड़ चीची उंगली उप्पर चुक्की। 7 सालें दे भगवान 21 किलोमीटर प्हाड़ चीची उंगली उप्पर चुक्के दा। सारे ब्रजवासी गवां समान लेइयै ते उस प्हाड़ा दे ख'ल्ल। बरखा बरदी रेही। रात दे उस मौके भगवान ने अपने भ्रा बड्डे गी आखेआ, बलराम गी, शेषनाग गी, इस प्हाड़ा दे दुआले इक कंध देई ओड़। शेषनाग ने एड्डा रूप बनाया कि 8-8, 9-9 फुट दुआले कंध लगी। फिर भगवान ने सुदर्शन चक्र गी प्हाड़ा दे उप्पर खलैरेआ, जिन्नी बरखा बवा दी उप्पर गै सकाई ओड़ी। जेड़ा पानी साडे उप्पर पवा दा हा, इक अगस्त मुनि ही, जिनें ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पी ओड़ेआ। उस बाबे गी आखेआ, "बाबा, जिन्ना प्हाड़ा उप्परा पानी साइडें उप्पर पवा दा, ओह् सारा तूं पी ओड़।" बाबे ने ऐसा संबा डाया, कोई ऐसा त्रेहाए दा बाबा हा, इक बूंद बाबा ख'ल्ल नहीं पौंदा, सारा पानी पी ओड़ेआ। अगस्त मुनि ओह् बाबा हा जेड़ा समुंदर पी बैठा। आखदे रामावतार च जिसलै राम रावण गी मारियै घर आए, ते इक दिन माता सीता आखन लगी भगवान गी, "भगवान, जिसलै मी अपने पिता दे घर कुआरी ही ना, ते मी रोज इक ब्राह्मटा पूजदी ही, रोज इक ब्राह्मण गी भोजन खलांदी ही। जदुआं दी मैं ब्होइयै आई दी, कोई ब्राह्मण निं पूजेआ। ते लिखे दा बी ऐ कि जिनें घरें साधु ब्राह्मण दी जूठ निं खिल्लरे, उ'नेंगी पितर दोश लग्गी जंदा। कोई म्हीने 15 दिनें ब्राह्मणें दी जूठ घरा च खिल्लरनी चाहिदी। जिनें घरें हवन नेईं होन, उत्थै बी पितर दोश लग्गी जंदे। कोई म्हीने 15 दिनें घरा च स्वाहा होना चाहिदा। आखदे उस्सै समें जिनें घरें श्राद्ध नेईं होन, उत्थै बी पितर दोश लग्गी जंदे। श्राद्ध निं बंद करना, पितर दोश बड़ा भैड़ा होंदा, घरा दा सत्यानाश करी ओड़दा। मते लोक एह् होंदे, आपे ओह् श्राद्ध करदा जेह्दे च बुड्ढी बुड्ढा रौंह्दे हे। नेईं, जे तुसें मां प्यो दी जायदाद सांभी दी ऐ, जे चुल्ल बक्खरी ऐ ते श्राद्ध बी बक्खरा करने पौना ऐ, नेईं ते पितर दोश लग्गी जा ते घर दी सत्यानाश होई जंदा। जे चुल्लां बक्खरियां न ते फिर एह् निं आखना भी उ'ऐ करग जेह्दे च बुड्ढी बुड्ढा रौंह्दे हे, जां ते ओह्दे च बराबर हिस्सा पाओ, जे हिस्सा नेईं पाना ते फिर बक्खरा बक्खरा करो, नेईं ते पितर, जे मां प्यो दी जायदाद बराबर बंडी दी ऐ ना, ते फिर श्राद्ध बी बक्खरा गै करना पौना। ते जां फिर पैसे देई ओड़ो, हिस्सा पाई ओड़ो। मते लोक बी दिक्खेआ, आपे ओह् करदा जेह्दे च रौंह्दे हे। महाराज जी, साढ़े महाभारत च लिखे दा ऐ, जिस पुत्रा दी खातर मां प्यो दे अत्थरू बगी जान, उस पुत्रा दा सारे पुन्न खत्म होई जंदे। ओह्दा कीते दा तीर्थ, स्नान, दान सब खत्म होई जंदा, जिदी खातर मां प्यो दे अत्थरू बगी जान। जिन्न अपने मां दी सेवा करियै खुश करी लेई, उसी धरती दे सुख लब्भी जंदे। जिन्न पिता दी सेवा करियै खुश करी लेआ, उसी स्वर्ग दे सुख लब्भी जंदे। और जिन्न गुरु गी सेवा करियै खुश करी लेआ, ओह्दे लेई परमात्मा दे घरा दा दरवाजा खु'ल्ली जंदा। महाराज जी, एह् महाभारत च लिखे दा। मैं सना दा हा, मां प्यो दी सेवा कोलू किसकना नेईं। जेह्ड़े लोक मां प्यो दी सेवा कोलू किसकदे ना, मैं लिखियै दिन्ना। दूआ ब्याह भगवान ने जामावंती कन्नै कीता। जामावंती इक बालू दी रिछ दी कुड़ी ही। तीसरा ब्याह सत्यभामा, चौथा ब्याह जमना, पंजमा ब्याह सत्या, छेमा ब्याह मित्रविंदा, सतमां ब्याह नग्नजीत। भगवान दे ब्याहें दी संख्या अट्ठ, पर अट्ठ रानियां हां, 16,108 पटरानी। 16,108 भगवान ने ब्याह कीता। अट्ठ पैह्ले कीते दे, 16,100 कट्ठा कीता, 16,108 ब्याह होई। फिर भगवान भीमसेन कोलू जरासंध गी मरवाया, महाभारत दा युद्ध कराया। फिर भगवान चली गे, सोचन लगे, हुन इक दिन भगवान द्वारका च बैठे दे अपने पुत्तरें गी समझा दे हे कि बच्चू, साधु ब्राह्मण दा अपमान नहीं करना। बच्चे मुंडियां ख'ल्ल सुट्टियै हस्सा दे हे। भगवान ने सोचेआ, हुन एह् सत्संग नहीं सुनदे, हुन इंदा भी विनाश करो। जिसलै भगवान सत्संग सनांदे हे ते कोई नहीं सुनदा, हस्सन लगी पौंदे हे अग्गूं दा। भगवान आखदे, साधु ब्राह्मण दा अपमान नहीं करना अपने पुत्तरें गी। मैं ओह्दी रक्षा नहीं करदा जेह्ड़ा साधु ब्राह्मण गी सतांदा। तो भगवान ने फिर अपने परिवार दा विनाश करवाया, आपूं बिच्चें लड़ाइयै मरवाई ओड़े। फिर भगवान धरती परा सारा बोझ खत्म करियै जिसले जान लगे, राजा परीक्षित कथा सुना दे, सुखदेव मुनि कथा सुना दे। राजा परीक्षित ओह् राजा जिसी सत्तें दिनें श्राप लग्गे दा कि ब्राह्मणें दा कि तू सप्प लड़ियै मरना। राजा गंगा दे किनारे कथा सुना दा, सुखदेव मुनि कथा सुना दे। अज्ज सतमां दिन ऐ, लास्ट दिन ऐ। अज्ज राजे गी सप्प लड़ना ऐ। 88,000 रिशी मुनि दुआले बैठे दे, राजा बिच बैठे दा। दिक्खो मौत कि'यां आई। पैरा पैरा पर सपाही लाए दे ओह्दे मुड़े ने, जनमेजय ने। राजे परीक्षित दे पुत्तर ने पैरा पैरा पर फौजां लाई ओड़ियां, "में अपने प्यो गी मरन निं देना। सप्प ते बड़ा बड्डा होंदा, में कीड़ी बी निं अग्गें जान देनी।" फौजां लग्गी गेइयां, सपाही खड़ोई गे। आखन लगे, "अज्ज राजे गी कोई निं मिलग।" राजा कथा सुना दा, सुखदेव मुनि कथा सना दे न, तक्षक नाग डंग मारने वास्ते आवा दा ऐ। सप्पें दा राजा तक्षक नाग बंदे दा रूप बनाए दा। जेह्ड़े इच्छाधारी नाग होंदे, ओह् कोई बी रूप बनाई लैंदे। मनुक्ख बनियै डंग मारन आवा दा हा। रस्ते च इक ब्राह्मण मिली गेआ, जिसदा नांऽ कच्छप ब्राह्मण। हत्था च पोथी फड़ी दी, धोती पाई दी, बोदी रक्खी दी। उस्सै मौके तक्षक नाग ने ब्राह्मण गी प्रणाम कीती। "पंडित जी, प्रणाम ऐ।" ब्राह्मण ने आशीर्वाद दित्ता। 2 मिंट दी कथा रेही गेई ऐ। ब्राह्मण ने आशीर्वाद दित्ता। उस्सै समें तक्षक नाग पुच्छन लगा, "पंडित जी, कुत्थै जा दे?" पंडित ने आखेआ, "अज्ज राजे गी सप्प लड़ना ऐ ते में उसी फांडा करियै जींदा करी ओड़ना।" ब्राह्मण गी निं पता कि जेह्दे कन्नै में गल्ल करा दा, इ'यै सप्प ऐ। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, सप्प लड़े दे बंदे गी तुस जींदा करी लैंदे ओ?" आखदा, "जिन्ना मर्जी जरीला सप्प होवे, मी ऐसा मंत्र ऐ मेरे कोल, सारा जैह्र तुआरी ओड़ना।" तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, फिर मियें सप्प आं, राजे गी डंग मारन जा दा, पर मी सप्पें दा राजा आं, मेरा डंग लग्गे दा अज्ज धोड़ी कोई कदें जींदा निं होआ।" उन्नै आखेआ, "मेरा बी मंत्र कदें बेकार निं गेआ।" ब्राह्मण दी ते सप्पा दी बैह्स होई गेई। उस्सै समें सप्प आखदा, "पंडित, चलो दिक्खने आं, थुआड़े मंत्र च शक्ति ज्यादा जां मेरे च शक्ति ज्यादा?" उस्सै समें सप्पा ने सप्पा दा रूप बनाया, इक पेड़ गी डंग मारेआ, पेड़ सुक्कियै सुआह् होई गेआ। इन्ना जैह्र ही, इन्नी अग्ग ही सप्पा च। आखदा, "पंडित जी, बोलो मंत्र।" पंडित होरें मंत्र बोलेआ ते पेड़ फिर हरा करी ओड़ेआ। सप्प डरी गेआ कि इ'नें ब्राह्मणा ने जींदा करी ओड़ना राजा, ते सराप मिगी लग्गी जाना। इ'नें जींदा करना ते सराप मिगी लग्गी जाना, क्योंकि ब्राह्मणें आखेआ जे सप्प निं लड़ग ते सप्प मरी जाग। उस्सै मौके सप्पा ने आखेआ, "पंडित जी, तुस कैह्दे लेई जा दे?" उन्नै आखेआ, "राजे कोल धन लैना ऐ।" उन्नै आखेआ, "में तुगी जेवड़ा धन देई ओड़ना, बापस होई जा।" सप्पा ने धन लेआ ते बापस होई गेआ। ते ब्राह्मण ने ते तक्षक नाग जान लगा हून डंग मारने। तक्षक नाग ने दिक्खेआ, अज्ज दे अंदर कोई बी बंदा निं जा दा, राजे कोल मिलने गी मना कीते दा ऐ। तक्षक नाग ने 200 सप्प बुलाए, इच्छाधारी नाग, 200 इच्छाधारी नाग बुलाए, उ'नेंगी साधु आह्ले कपड़े पुआए, साधु बनाई ओड़े सप्प। ते तक्षक नाग बनी गेआ कीड़ा। सारे सप्प बने दे साधु इ'यां दो दो फुल्ल ले दे होने, कथा बिच आवा दे हे। नाग जेह्ड़ा कीड़ा बनियै फुल्ला च बैठे दा हा। सप्प जिसलै कथा च आए ते सपाहियें रोकी ओड़ेआ। उ'नें आखेआ, "अज्ज कोई निं जाग कथा च, मना कीते दा राजे गी, कोई निं मिली सकदा।" उ'नें आखेआ, "अस तपोवना चों आए आं, 12 सालें गुफा चों बाहर आए आं, अस राजे गी भेंट देन आए आं, तुसें नेईं मिलन देना ते साढ़ी भेंट राजे कोल पजाई ओड़ो।" ओह् भेंट केह् हे? दो दो फुल्ल, फुल्ला बिच हे कीड़ा, सप्प बनियै, सप्प गै कीड़ा बनियै बैठे दा। ते ओह् है गै सारे सप्प हन। उ'नें आखेआ, "भेंट थुआड़ी पजाई ओड़ने आं।" उ'नेंगी केह् पता कि फुल्ला बिच मौत ऐ। ओह् सारे फुल्ल ले, जित्थै राजा बेहियै कथा सुना दा हा ना, जिसलै फुल्ल ब्यास गद्दी अग्गें चढ़ाए, फौजां लग्गी दियां रेहियां, सपाही खड़ोते दे रेही गे, सप्पा ने कीड़ा मारेआ, डंग मारेआ ते राजा मरी गेआ। राजे दा शरीर डैड होई गेआ। ऋषियें चुक्केआ ते गंगा च विसर्जन करी ओड़ेआ। सुखदेव मुनि जंगलें च चली गे, 88,000 ऋषि मुनि अपने अपने घरें चली गे। बोलो भागवत भगवान की जय। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। कल कथा शुरू होई जानी मजूए, जेह्ड़ी 20 तरीक धोड़ी चलनी। हां, तो सारे जने पंडित जी पूर्ण आहुति करवान लगे न। जेह्ड़े जजमान बैठे दे न, पूर्णाहुति करी लैओ, ओह्दे बाद इक भजन में गाना, फिर आरती करी ओड़ने आं। पूर्णाहुति लेई सारे आई जाओ भाई। पूर्णाहुति जि'नें जि'नें देनी ऐ, पंडित करो शुरू। जजमान चलो।